नमः श्री गुरु वज्रसत्त्वाय, ओं नमो रत्नत्रयाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः म्हिगः चाहिँ झीसं करुणामयथाय् ब्वन्यु श्रुत्वा प्रणम्य धइगु चाहिँ उके स्तोत्रयु 25 पु चाहिँ श्लोक दुयु चाहिँ उके अर्थ क्वचाय्का। स्तोत्र चाहिँ झी ब्वं जक ब्वनीबलय् कण्ठ जक वल, उके छु धयातःगु अयु मथुयाच्वं जुया। स्तोत्रया अर्थ नं चाहिँ थुइका ब्वने दइबलय् चाहिँ झीत अनेक हे प्रसन्न वइ, थुल, बोर जुइगु, अथे जुया चाहिँ झीत माः। आः म्हिगः चाहिँ उके क्वचाःगु जुल। अले थ्व हे चाहिँ झ्वलय् उ स्तोत्र चाहिँ अर्थ छ्याःगु चाहिँ फेसबुक मार्फत चाहिँ स्वया बिज्याःपिं मध्ये झी इलाननी त्वाःया राजेश शाक्यजुं न्हापा थथे चाहिँ थ्व स्तोत्र चाहिँ अर्थ चाहिँ इलाननी त्वालय् नं चाहिँ अन कना। अले उ बखतय् चाहिँ झी वज्रयानीया सिद्धा गुरु मिलारेपा महायोगीया नं बाखं कने धकाः चाहिँ धाःगु खः, न्हापा चाहिँ व न्यने मखं। आः थ्व चाहिँ कोरोना भाइरसया इलय् लकडाउन जुयाच्वंगु इलय् थ्व न्यने दःसा चाहिँ तसकं कल्याण जुइ धकाः राजेश शाक्यजुं अनुरोध याःगु का। अले जिं कासाका अय्सा चाहिँ थ्व न्यनेमाःगु बाखं ला खः। अत्यन्त हे बोधिसत्त्वपिनिगु जात, बोधिसत्त्वपिनिगु सिद्धपिनिगु चाहिँ बाखं न्यने यक्व अत्यन्त हे प्रेरणादायी खः। झीगु जीवनय् नं बोधिचर्या अभ्यास यायेत, महायान धर्म अभ्यास यायेत थ्व चाहिँ बाखंपाखें प्रेरणा दइगु खः। थ्व न्हापा चाहिँ जिं कने धकाः मतिइ तयातयागु नं खः। आः तक चाहिँ झी थ्व छकः कना वये धुन। पद्मावती महाविहार नवाःबलय् संलु संलु पतिं कनु अन चाहिँ बाखं कं वनेमाः। अले कम से कम चाहिँ थ्व तप्पं 7 कः 8 कः अथवा 10 कः ति यानाः चाहिँ थ्व जिं चाहिँ बाखं अन चाहिँ क्वचाय्कू थें चाहिँ च्वं, अन कने धुन खः। लिपा चाहिँ हानं थ्व मेथाय् नं कने धकाः चाहिँ बिचाः यानातयागु ला खः का थ्व बाखं। छाय्धाःसा सकसितं नं चाहिँ न्यंके बहःगु चाहिँ थ्व जीवनी खः। अलं लिपा चाहिँ जितः बोधि च्यानलया विमला शाक्यजुं अन चाहिँ धर्मदेशना यायेत चाहिँ बियौं धकाः अनुरोध याःगु का। अले उबलय् चाहिँ का मेमेगु आः थथे ला मखु, मिलारेपाया चाहिँ बाखं चाहिँ छत्वाः कनेगु इच्छा दु धकाः चाहिँ धयागु, ज्यू बियौं धाःगु। उ बखतय् चाहिँ थन छेँ बा मदयाः चाहिँ शोकय् लाःगु, अथे जुयाः चाहिँ बर्खी बस्तय् चाहिँ भतिचा ज्याम थी थें च्वं, वये मखुत धकाः चाहिँ धयाछ्वयागु का। ला अन अनुरोध हो। आः ठीक हे जुल, राजेशं चाहिँ थ्व अनुरोध याःगुलिं यानाः थन स्वया बिज्याःपिं सकसिनं नं चाहिँ न्यना बिज्याहुँ। अन यो अनुरोधय् सकसित लागि थ्व चाहिँ मिलारेपाया बाखं ला थ्व किताब सफुलिइ दु थें कना हे एकचित्त यानाः न्यना बिज्याहुँ। अध्याय ला थुके यक्व हे दु, न्हिं छगू छगू अध्याय क्वचाय्का वने लगे जुइ, 8 न्हि 10 न्हि लगे जुइ थें च्वं का। आः दकसिबय् पहिला अध्याय 1। अध्याय 1य् चाहिँ छु दु ले धकाः चाहिँ धाःबलय् मिलारेपायात अनया चाहिँ शिष्यं जगत हितया लागि, लोक कल्याणकारकया लागि, लोकपिन्त महायान धर्मय् प्रेरणा बीया लागि छलपोलं चाहिँ थःगु जीवनी बाखं कना बिज्याहुँ धकाः चाहिँ अनुरोध याःगु खँ चाहिँ थ्व अध्याय 1य् वइच्वंगु दु। अले थुकिया प्रसंग दु का कना हे। छगू बखतय् छगू इलय् तिब्बत धयागु चाहिँ देशय् अनेक चाहिँ पहाडयुक्त चाहिँ देश खः, अनेक गुफा दु। अले थःगु जीवनकालय् वसपोल महायोगी मिलारेपा गन थासय् धाःसा यानाङ धयागु चाहिँ थाय् दु, तिब्बतया पहाडया चाहिँ क्षेत्रय् लाः। अन चाहिँ छगू गुफा दु हं। गुफा नं चाहिँ झीगु चाहिँ प्वाः थें तग्गः तग्गः चाहिँ जुयाः अय् पति चाहिँ गुफा। अन गुफाय् आपालं शिष्यगणपिं मुंका। अले शिष्यगणपिं नं तसकं धुरन्धरपिं, अभ्यास यानाः चाहिँ भूमि भूमि हे प्राप्त जुइ धुंकूपिं बोधिसत्त्वपिं नं दु। अले मेपिं नं यक्व हे चाहिँ शिष्यपिं नं दु। अले अन खेचरी भूमि प्राप्तपिं डाकिनीपिं मिस्त नं चाहिँ दु। इपिं सकलें अन धर्मदेशना न्यं वयाच्वन। अले अन सु सु दु ले धाःबलय् रेचुङ दोर्जे द्राक्पा धइम्ह चाहिँ दु हं। शिवा औ रेपा धइम्ह चाहिँ दु, द्राङजोङ रेपा धइम्ह दु, लेनका रेपा धइम्ह दु, साङ्गे क्याब रेपा धइम्ह दु, स्यंगोप रेपा धइम्ह दु, डाक्पा ग्याक्पुभा धइम्ह चाहिँ दु, शाक्य गुण दु, अथें तुं लेप्से धइम्ह दु, बुम धइम्ह दु, सेन दोर्मा धइम्ह चाहिँ दु। अले इपिं न्याम्ह चाहिँ तःकेहेँ डाकिनी चाहिँ डाकिनीया सिद्धि प्राप्तपिं, आकाशय् ब्वया जुइ फुपिं, तसकं बांलाःगु तिसां तियातःपिं व न्याम्ह चाहिँ योगिनी गणपिं नं चाहिँ अन चाहिँ भेला जुयाः मुनाः मिलारेपाया चाहिँ प्रवचन धर्मदेशना न्यं वनेत अन दयाच्वंगु जुयाच्वन। अले उगु बखतय् उगु इलय् मिलारेपाया जःपलाः थें जाःम्ह धुरन्धरम्ह चाहिँ शिष्य रेचुङपा अन भतिचा चाहिँ तापाक गुफाय् नापं च्वनाः थःगु चाहिँ थासय् आसनय् चाहिँ च्वनाः समाधि च्वना बिनाच्वंगु जुल। रेचुङपा झी जूसा बुद्धकालीनय् शाक्यमुनि भगवानया इलय् सारिपुत्र मौद्गल्यायन थें हे उति हे चाहिँ ज्वःम्ह मिलारेपाया अग्रम्ह शिष्य समाधि च्वनाच्वन। अले समाधि चाहिँ च्वनाच्वंगु बखतय् हे रेचुङपा धइम्ह चाहिँ समाधि दुने हे वसपोलं छगू सपना म्हगसय् खन। अले व म्हगसय् उइत गय् म्हगस क्यं वन धाःसा म्हगसय् चाहिँ व रेचुङपा तिब्बत सय् भाषां चाहिँ उर्गेन धाइ, अकनिष्ठ भूमि थें जाःगु देवभूमि, अन यो चाहिँ म्हगस क्यन उइत समाधि च्वनाच्वंगु इलय्। अले अत्यन्त तसकं बांलाः सिंगार पतार यानाच्वंगु यचुसे पिचुसे च्वं। अयो चाहिँ थाय् उर्गेन धकाः चाहिँ धाइ, तसकं बांलाःगु देवभूमि थाय् हं। अयो नगरय्, अयो चाहिँ स्थानय् वया म्हगस चाहिँ खंगु जुयाच्वन। अले अनयो छेँ नं ततसकं बांलाः महल थें च्वं, फुक्कय् चाहिँ अःपा, झी जूसा चाहिँ अःपा, ल्वहं, चा, सिमेन्ट तयाः दनातइ। अनयो पति चाहिँ छु ले धाःसा अयो चाहिँ छेँ जुयाः नं हेरा, मोती, पन्ना आदि चाहिँ झोलाक मिले जुइक थुनातःगु तसकं बहुमूल्य रत्नतय् अयो चाहिँ छाय् थासय् चाहिँ छाय्पाः यानातःगु अयो छेँ खन सपनाय्। अले अन च्वंपिं चाहिँ जनतापिं धायेमाल, लँय् जुयाच्वंपिं, छेँय् च्वंपिं तसकं सुन्दर, अति हे बांलाः, तेज दुपिं, मिजंत नं उति हे बांलाः, मिस्त नं उति हे बांलाः, देवपुत्र थें च्वं। अले इमिसं फिनातःगु लं नं तसकं चाहिँ सिंगार पतारयु, रेशमयु, झी जूसा तास तिंख्वाःयु, देवपुत्रपिन्सं फियु लं थें अयो लं फिनाः चाहिँ लँय् जुयाच्वनी हं, उखिक जुयाच्वनी हं, आनन्द कयाच्वनी हं। अले व लंलि रेशम अयो लं जक मखु, तसकं बांलाक चाहिँ कोरे यानातःगु चाहिँ क्वँय्‌यु ला, क्वँय्‌यु चाहिँ तिसा, अयो चाहिँ दुपति लं। अले हानं हेरा मोती थुनातःगु दइ हं, पन्ना थुनातःगु दइ हं, वैडूर्य थुनातःगु दइ हं। अयोपिं अन मिजंपिं मिस्त उर्गेन धयु चाहिँ अयो बांलाःगु देवभूमि थें जाःगु शहरय् जुयाच्वं, इत समाधि च्वनाच्वंबलय् रेचुङपाइत चाहिँ म्हगसय् थुकथं क्यन। अले अन चाहिँ व चाहिँ उर्गेन धयु चाहिँ भूमि अथे जुइबलय् मनूतय् लँय् नापलाइबलय् ल्वहंतयु चलन मरु हं। वं उइत खनी, वं उइत चाहिँ खनी, निम्हं खुसि साथ आनन्दं न्हिली हं। अथे चाहिँ जुयाः लँय् चाहिँ जुयाच्वंगु वया म्हगसय् खन। अले व खनाच्वंबलय्, म्हगसय् खनाच्वंबलय् छम्ह चाहिँ न्हापा चाहिँ थःयु जीवन कालय् खने धुंकूम्ह छम्ह मिसा वल हं। अत्यन्त हे बांलाः ह्याउँगु तास तिंख्वाःयु लं, रेशमयु लं, अनेक रत्न थुनातःगु क्वँय्‌यु तिसा दुगु। थ्यंक स्वल म्हस्यू थें च्वं। अले चाहिँ व मिसा अन च्वंपिं फुक्क चाहिँ जनतातय्‌सं हे आदर यानाः सत्कार यानाः मानय् यानातःबलय् नायः थें जाःम्ह मिसां अले रेचुङपाया चाहिँ बिचाः यात। थ्व ला चाहिँ थन नगरय् नायः थें च्वं। फुक्कसित चाहिँ अर्डर बियाः चाहिँ वं चाहिँ न्ह्यःने न्ह्यःने वयाच्वन। थुइत ला जिं खने धुंकूगु खः, गन खं धकाः बिचाः यानाः स्वःबलय् जि न्हापा धर्म अभ्यासया झ्वलय् नेपाल देशय् वयागु दु। नेपालय् खनाम्ह का धकाः चाहिँ व चाहिँ म्हसीकल। अले व मिसाया नां भरिमा, भरिमा। अले व भरिमा, भारिमा धइम्ह चाहिँ व मिसां ठ्याक्कै चाहिँ उइत रेसुङपाइत खंकल। खंकाः रेसुङपाइत चाहिँ अन खंकाः, काय्‌चा, छ वये धुन ला? थन शहरय् छ वइ ला धकाः चाहिँ न्वतुल। न्वतुयाः छन्त चाहिँ जिमिगु शहरय् स्वागत दु नि। वा, छ जिथाय् छेँय् वये न्ह्याः ला धकाः चाहिँ धयाः भारिमा धइम्ह चाहिँ मिसाया उर्गेनय् चाहिँ च्वंगु छेँ अति हे बांलाःगु दरबार थें च्वंगु, अनेक हिरामोती पन्न चाहिँ थुनाः तसकं चाहिँ बहुमूल्य पत्थरतय्‌सं दय्‌कातःगु अय् छेँ दुने चाहिँ स्वागत यानाः चाहिँ रेसुङपाइत ब्वनायंकल। अन दुने ब्वनायंकल, तसकं बांलाः दरबार थें च्वं, बसाः लायातःगु दु, किंकिनी जाल दु, अत्यन्तै रत्नया तेज पिहां वः। ओहो, थुलिमछि सम्पन्न ला थ्व मिसा धकाः चाहिँ मकस धकाः ला मस्यू वं। अन चाहिँ मकसय् चाहिँ दुने वइ चाहिँ अथे मतिइ वन। अले व मिसां, भारिमा धइम्ह मिसां रेसुङपाइत तसकं चाहिँ स्वागत यानाः उच्चगु बांलाःगु आसनय् फ्यतुकल। अन फ्यतुकाः व भारिमा मिसां थौं वःम्ह मिलारेपाया तसकं अग्रम्ह शिष्य खः, थुइत स्वागत याये योग्य जू धकाः तसकं बांलाक साक्क इथाय् चाहिँ अन चाहिँ छेँ ज्वरय् यानाः तसकं बांलाःगु भुलि झी जूसा चेप्यात घासा खानाः थाय् बुथाय् थें तुं अथे हे चाहिँ बांलाक चाहिँ उइत भोजन तये हल। का काय्‌चा, छ जिथाय् छेँय् वल, का छं यःथें सन्तुष्ट जुइक चाहिँ भोजन या। तसकं रेसुङपा खुसि जुल, ओहो, नेपालय् नापलाःम्ह भारिमा तसकं चाहिँ जितः स्वागत यात, तसकं चाहिँ साक्क चाहिँ नकल। अत्यन्तै स्वाद कयाः तसकं आनन्दपूर्वक चाहिँ रेसुङपां भारिमा चाहिँ मिसाया छेँय् भोजन ग्रहण यानाच्वन। अले अन थाय् हे भोजनया चाहिँ झ्वलय् भारिमां रेसुङपायात धाल, रेसुङपा, हला, छ धर्म अभ्यास यानाच्वंम्ह खः, अनेक गुरुपिनिगु सत्संगत यानाच्वंम्ह खः, सकसियापाखें चाहिँ ज्ञान हासिल यानाच्वंम्ह खः, धर्मया अभ्यास यानाच्वंम्ह खः। अक्षोभ्य बुद्ध ला छं नां न्यं न्यं, अक्षोभ्य बुद्ध थन हे बिनाच्वंगु दु रेसुङपा। छं सिल ला धाल, मस्यू, थन हे बिनाच्वंगु दु। वसपोलं थ्व उर्गेन नगरय् चाहिँ बिना थाय् थासय् चाहिँ धर्म उपदेश, धर्म देशना बिया बिनाच्वंगु दु। छं नं न्यं वने न्ह्याः ला धकाः चाहिँ धाःबलय् रेसुङपाया मन अति हे हर्ष विभोर, ओहो, गुरुपिनिगु खँ न्यनेगु, व नं चाहिँ गुरुपिनिगु खँ न्यनाः चाहिँ जिन्दगीभर हे तसकं प्रसन्नपूर्वक न्यनाच्वंम्हय्‌सित अक्षोभ्य बुद्ध थन हे थासय् दु। वसपोलया चाहिँ खँ न्यने न्ह्याः ला धाःबलय् अति हे मनय् तसकं लय्‌तायाः प्रसन्न जुयाः, ज्यू, अक्षोभ्य बुद्ध वसपोल गन बिनाच्वंगु दु, जि नं वये छपिं नाप धकाः चाहिँ धाःबलय् का नुसा नु धकाः व भारिमां रेसुङपायात नापं चाहिँ ब्वनाः अक्षोभ्य बुद्ध चाहिँ बिनाच्वंगु विहारय् ब्वनायंकल। अत्यन्तय् बांलाः, यक्व हे म्वः म्वः तसकं हुल हुल दय्‌के उपासक उपासिकापिं, भिक्षु भिक्षुणीपिं, बोधिसत्व बोधिसत्वगणपिं व विहारय् चाहिँ आपालं चाहिँ न्ह्यःने च्वनाः अक्षोभ्य बुद्धं चाहिँ कनाबिनाच्वंगु धर्मदेशना न्यनाच्वन। अति हे सुन्दरगु थाय्। तसकं बांलाःगु तज्याःगु रत्नया सिंहासनय् चाहिँ अक्षोभ्य बुद्ध न्ह्यःने थ्यंक बिना, न्ह्यःने च्वना बिना, आसनय् बिनाच्वना, अन च्वंगु परिषदपिन्त धर्मकथा, धर्मदेशना यानाबिनाच्वन। रेसुङपाया चाहिँ थःगु शरीरं छनंनिसें पतिं क्वय् तुतिया पतिं च्वका तक हे तसकं स्फुरण वल, आनन्द वल। आनन्द चाहिँ अय् चाहिँ वल ला झीत शरीरय् हे रोमाञ्चित थें चाहिँ जुयावनी। ओहो, जिं आःतक चाहिँ अक्षोभ्य बुद्धयात दर्शन हे मलाःनि। थौं बुद्ध चाहिँ दर्शन याये खन। व नं चाहिँ विहार थें चाहिँ जाःगु थासय्। धन्य धन्य भारिमा चाहिँ जितः चाहिँ थन ब्वनाहल धकाः चाहिँ अति हे खुसि जुइक अन च्वनाच्वन। अले अन थाय् चाहिँ व मिसा भारिमां, काय्‌चा, छ थन च्वनाच्वँ, जिं छं नं वःगु दु धकाः चाहिँ भगवान बुद्धयात न्ह्यःने धयावये, वसपोलया स्वीकृति कयावये नि धकाः चाहिँ धयाः सुरु सुरु वनाः अक्षोभ्य बुद्धया चाहिँ न्ह्यःने वनाः वसपोल बुद्धयात भारीमा मिसां चरण कमलय् चाहिँ वन्दन यानाः अक्षोभ्य बुद्धया स्वीकृति कयाबीत। अले लिहां वयाः रेचुङपायात, रेचुङपा वा, जिं भगवान बुद्धके स्वीकृति कायेर नं छन्त न्ह्यःने ब्वना हि धाःगु दु। वा, न्ह्यःने च्वनाः हे छं बाखं न्यँ धकाः चाहिँ धयाः व परिषदया न्ह्यःने रेचुङपायात तये हल। झन चाहिँ उलि परिषदय् झन अक्षोभ्य बुद्धया सम्मुख न्ह्यःने च्वने दुबलय् ला शरीर छम्ह हे तसकं चाहिँ झन आनन्द वल, प्रसन्न जुल। आःतक चाहिँ उयो जीवनय् अथे दये मदुनि। तसकं आनन्द कयाः चाहिँ वसपोल अक्षोभ्य बुद्धं धर्म देशना याना बिज्याःगु न्यनाच्वन। अति हे चाहिँ अक्षोभ्य बुद्ध शरीरय् रश्मि दु, तेज दु। अले अक्षोभ्य बुद्धं नं चाहिँ रेचुङपायात तसकं करुणापूर्वक मिखां चाहिँ स्वयाच्वन। झन हे चाहिँ रेचुङपाया चाहिँ झन हे शरीरय् रोमाञ्चित जुल वल। ओहो, वसपोल चाहिँ बुद्धं जितः चाहिँ स्वयाः करुणा तयाच्वन। तसकं ध्यान वंक एकचित्त यानाः चाहिँ न्यनाच्वन। अले वसपोल अक्षोभ्य बुद्धं अन चाहिँ अनेक चाहिँ धर्म देशना बियाबीत। धर्म देशनाया चाहिँ झ्वलय् वसपोलं न्हापा न्हापाया चाहिँ जन्मय् तथागतपिन्सं बोधिसत्वया जन्मय् याना बिज्याःगु तसकं बांबांलाःगु जातकत खंकनाबीत। अन बुद्धपिनिगु चाहिँ जीवनी नं खंकनाबीत। अले हानं चाहिँ उलि जक मखु, वसपोल अक्षोभ्य बुद्धं हे आः थौंकन्हय्‌यापिं तिलोपाद धइम्ह चाहिँ शिष्यया जीवनी नं कनाबीत, नरोपाद धइम्ह चाहिँ शिष्यया जीवनी नं कनाबीत। रेचुङपायात झसंग वन। ओहो, अक्षोभ्य बुद्धं तिलोपाद शिष्य, नरोपाद चाहिँ सिद्ध, वज्रयान सिद्ध थौंकन्हय्‌यापिं जि गुरु मिलारेपाया नं गुरुयां गुरुपिनिगु चाहिँ जीवनी कनाबिज्याः। ओहो, जि तसकं भाग्यमानी जुल धकाः तसकं आनन्द काल। अनं वं नरोपा तिलोपा सिधय्‌काः मार्पा गुरुया नं खंकनाबीत अक्षोभ्य बुद्धं। मार्पा गुरु धइम्ह ला मिलारेपाया नं गुरु। मिलारेपायात चाहिँ जीवनय् महत्त्वपूर्ण अभिषेक बियाः तरे याना बिज्याःम्ह मार्पा। जि गुरुया नं गुरुया खँ न्यने दु। अथे चाहिँ तसकं चाहिँ खुसिया चाहिँ उइत चाहिँ तसकं प्रत्याभूति अनुभूति जुल। धन्य धन्य ताय्‌काः एकचित्त यानाः चाहिँ अक्षोभ्य बुद्धं कनाबिज्याःगु धर्म देशनायात उ बिहारय् च्वनाः रेचुङपां न्यनाच्वन। अले सन्ध्याकाः ई जुल। सन्ध्याकाः ई जुलय् चाहिँ आः धर्म देशना चाहिँ क्वचाःगु वसपोल चाहिँ अक्षोभ्य बुद्धं घोषणा यानाबीत का। आः थौं द्यः बियु ई नं जुल। अथे जुयानिंतिं थौंत गाक्क चाहिँ जिं धर्म देशना कने धुन। उलिमछि बोधिसत्वपिनिगु जीवनी कना, नरोपाद चाहिँ सिद्धया खँ कना, तिलोपाद सिद्धया खँ कना हला का। आः कन्हय् जिं छिमित थ्व हे धर्मसभाय् मिलारेपा धइम्ह चाहिँ सिद्धया चाहिँ बाखं कनेत्यना। थ्व सियां नं तसकं बांलाः, न्यने माःगु खः, प्रेरणादायी बाखं, सकलें कन्हय् वा नि धकाः चाहिँ थुलि धयाः अक्षोभ्य बुद्धं उखुन्हु दिनया चाहिँ धर्म देशना क्वचाःगु स्वीकृति यानाबीत। अले अन चाहिँ न्यनाच्वंपिं मेपिं उपासक उपासिकापिं मिलारेपाया शिष्यपिं नं दु हला। अन हे चाहिँ धर्मसभाय्। ओहो, थौंया बाखं हे थुलि अद्भुत, थुलि प्रेरणादायी धकाः धयां थुसियां बांलाःगु बाखं, मिलारेपाया बाखं। ओहो, झीसं ला न्यने हे माःगु खः। हँ? ला मिलारेपा धकाः चाहिँ धाःम्ह मेमेपिनि चाहिँ बुद्ध बोधिसत्वपिनि अन चाहिँ बुद्धत्व प्राप्त यायेत छगू जन्म मगाः हं, 8गू, 10गू, 15गू, 20गू जन्मया बोधिसत्व चाहिँ जन्म कयाः 10गू पारमिता अभ्यास यानाः तिनि चाहिँ बुद्ध जुल धकाः चाहिँ धाल। थ्व मिलारेपा ला चाहिँ छगू जन्मय् हे मार्पा गुरुया चाहिँ वसपोलया कृपां चाहिँ छगू जन्मय् हे बुद्ध जुल धाःम्ह। थ्व ला झीसं न्यने हे माःगु खः, न्यने हे माःगु खः धकाः अन च्वंपिं उपासक उपासिकापिनि गफ जुल। अले चाहिँ आः वसपोलत कन्हय् मिलारेपाया बाखं कनेत प्रार्थना यायेमाः धाइ। भो गुरु, मिलारेपाया गुरुयात मिलारेपाया चाहिँ जीवनी खँ कनाबिज्याहुँ, ए भगवान धकाः चाहिँ प्रार्थना। व प्रार्थना सुनां यायेगु ले धकाः इमि छलफल जूबलय् अले मेपिं व प्रार्थना धइगु चाहिँ न्ह्याबलें शिष्यपिन्सं यायेमाः धाइगु। शिष्यपिन्सं झी मध्ये न्ह्याम्हय्‌सिनं छम्हय्‌सिनं याये का, अक्षोभ्य बुद्धया न्ह्यःने च्वनाः छःपिन्सं म्हिगः जिमित मिलारेपाया चाहिँ जीवनी बाखं कने धया बिज्याःगु खः। हे भगवान, कना बिज्याहुँ, झीसं धाये धकाः चाहिँ। बरु चाहिँ मिलारेपा ला चाहिँ आः तक चाहिँ गन दु ला, सीके माल का झीसं धकाः चाहिँ धाल। अले उके मध्ये चाहिँ छम्ह शिष्यं पक्का चाहिँ मिलारेपा चाहिँ बुद्धत्व प्राप्त जुइ धुंकूम्ह, पक्का चाहिँ अग्निष्भुवनय् चाहिँ दु जुइमाः, अग्निष्भुवनय् धकाः चाहिँ छम्हय्‌सिनं अन सभाय् धाल। छम्हय्‌सिनं अग्निष्भुवन खइ ला? मखु, अभिरति थें च्वं, अक्षोभ्य बुद्ध बिज्याःगु, बिज्यानाच्वनीगु थाय् अभिरति थें च्वं धकाः चाहिँ धाल। अले रेचुङपाया मनय् मनय्, ए, वसपोल चाहिँ मिलारेपा थौंकन्हय् परिनिर्वाण हे मजूनि, जिपिं नाप नापं हे तिनि, न्ह्याबलें चाहिँ गुफाय् चाहिँ च्वनाः, वनय् च्वनाः, पहाडय् च्वनाः धर्मदेशना चाहिँ खँ न्यना वयाच्वनी तिनि। छाय् चाहिँ थुपिं शिष्यपिन्सं अभिरति भुवनय् चाहिँ जुइ, छाय् चाहिँ अग्निष्भुवनय् धायेगु धकाः चाहिँ उइ मनय् वन। तिबतय् जुइमाः, छाय् अथे धाःगु? मखु, पक्का हे कन्हय् चाहिँ मिलारेपा गुरुयात जीवनी खँ कनेत प्रार्थना यायेत चाहिँ जितः उत्साहित याःगु खः थ्व। जिं चाहिँ अन चाहिँ अग्रम्ह शिष्य जूगुलिं वसपोलथाय् न्ह्यःने च्वनाः जिं चाहिँ प्रार्थना यानाः चाहिँ खँ कना बिज्याहुँ धायेमाःगु थ्व धाःगु जुइ का धकाः चाहिँ व मतिइ चाहिँ ठ्याक्क वल। अले अन थाय् लाक चाहिँ अक्षोभ्य बुद्धया चाहिँ धर्मदेशना क्वचाःगु जुल। धर्मसभाय् वयाच्वंपिं, परिषदय् वयाच्वंपिं, न्यं वयाच्वंपिं फुक्कं बिस्तारं चाहिँ दनाः चाहिँ बिहारं पिहां वनेगु सुरु जुल। अले व भारिमा चाहिँ रेचुङपा आः तक नं मदंगुलिं यानाः उइत ब्वलय् थियाः, रेचुङपा, सिल ला? छं थुल खला धकाः चाहिँ धाल। अले थुल धकाः चाहिँ छ्यं हीकल। अले उकथं चाहिँ दनावल। अले ठ्याक्कै चाहिँ थन थाय् लाक आः वल चाहिँ उइ म्हगसय् खनाच्वं रेचुङपा, मिलारेपाया अग्रम्ह शिष्य। ठ्याक्क चाहिँ उइ म्हगसया निद्रा न्ह्यः तुते जुल। झसंग वंबलय् ओहो, इमित ला तसकं हे आनन्द सुख अनुभूति जुल। आः तक चाहिँ अथे म्हगसय् हे म्हमवंनि। अक्षोभ्य बुद्धं धर्मदेशना यानाच्वंगु खँ थौं चाहिँ म्हगसय् खं। थ्व बुद्धपिं वयाः धर्मदेशना यानाच्वंगु खँ धइगु साधारण मनूतय्‌सं खँ खनी मखु धकाः शास्त्रय् धयातःगु दु। अय् बुद्धपिन्सं धर्मदेशना यानाच्वंगु, देवलोकय् धर्मदेशना यानाच्वंगु खँ, बुद्ध बोधिसत्वपिन्सं चाहिँ देशना यानाच्वंगु खँ, झी चाहिँ अत्यन्त हे अभ्यास यानाः भूमि भूमि थ्यने धुंकूपिं बोधिसत्वपिं, अरहन्तपिं, वसपोलपिन्सं जक म्हगसय् खनी हं। आः रेचुङपा नं तसकं हे मेहनत यानाः अन थ्यने धुंकूगु जुयाच्वन। अथे जुयाः चाहिँ थःगु समाधि म्हगसय् चाहिँ अथे खंगु जुयाच्वन। तसकं हे उइत आनन्द वल। म्हगसय् खँ हानं छकः चाहिँ उइ चाहिँ लुमंकाच्वन। तसकं हे आनन्द वयाच्वन। अले चाहिँ भतिचा उइत म्हगसय् खँ लुमंकाः च्वंच्वं छकः ग्लानि नं जुल। ग्लानि धइगु भतिचा सुख मरु, सुख मरु थें जुल। ए हे, अक्षोभ्य बुद्धया चाहिँ बाखं न्यने धुंकाः अन च्वंपिन्सं, शिष्यपिन्सं मिलारेपा गन थें धकाः चाहिँ धाः। जिं प्याच्च चाहिँ तिब्बतय् धकाः बिचाः यानाः प्याच्च तिब्बतय् धाये लात। स्व, वसपोल मिलारेपा झीथाय् न्ह्यःने जूसां नं बुद्धत्व थ्यंक चाहिँ थ्यंके धुंकूम्ह, भूमि प्राप्त जुइ धुंकूम्ह पक्का हे खः। भूमि प्राप्त चाहिँ जुइ धुनलाय् झीथाय् न्ह्यःने दःसां नं वसपोलया मूल चाहिँ सम्भोगकाय धकाः चाहिँ धाइ। अयो चाहिँ शरीर अभिरति धइगु चाहिँ भुवनय्, अकनिष्ठ भुवनय् गु थासय् बोधिसत्वपिं च्वना बिज्याइ, गु थासय् बुद्ध भगवानपिं च्वना बिज्याइ, अन थाय् वनीगु धाः। का जि चाहिँ न्हिं न्हिं नापं दु, न्हिथं खँ न्यनाच्वंगु जुयाः प्याच्च गुरुयात तिब्बतय् धकाः चाहिँ प्याच्च मतिइ तये लात, धिक्कार धकाः चाहिँ थःत भतिचा ग्लानि सुख मरु पति भावना अन उत्पन्न यात। का म्वाल, आः न्ह्याथे जूसां नं ला थःगु चाहिँ च्वाक्क वये धुंकल। आः अन धाःगु चाहिँ थ्व म्हगस क्यं धइगु हे जितः चाहिँ थौं मिलारेपाथाय् गुरुथाय् वनाः छःपिनिगु जीवनी फुक्क प्राणीया लागि, हितया लागि, कल्याणया लागि, प्रेरणाया लागि चाहिँ, सकसिया लागि चाहिँ छःपिन्सं थःगु जीवनी बाखं कना बिज्याहुँ धकाः चाहिँ अनुरोध याःवनेत प्रेरणा जुइत हे थ्व म्हगस चाहिँ जितः खंगु खः धकाः चाहिँ चाय्‌कल। अतिकं लय्‌तायाः, ओहो, गुरुयात जिं जीवनी कनाबिज्याहुँ धकाः अनुरोध याये दुगु नं जिगु चाहिँ तसकं धन्य खः धकाः थःत चाहिँ धन्य ताय्‌कल। अले पलख लिपा वं चाहिँ छु यायेमाः हानं ज्या याये धुंकाः, अले हानं चाहिँ पलख लिपा चाहिँ हानं चाहिँ समाधि चाहिँ च्वनी। हानं धकाः चाहिँ मतिइ तयाः समाधि च्वन। अले समाधि चाहिँ च्वनाः चाहिँ पलख चाहिँ समाधि भावनाय् चाहिँ लीन जुयाच्वंबलय् उइत भतिचा न्ह्यलय् ला ज्वलय् ला भतिचा जूबलय् उइथाय् चाहिँ न्ह्यःने अति हे बांलाःपिं गु चाहिँ अन चाहिँ अक्षोभ्य बुद्धया न्ह्यःने च्वनाः नं बाखं न्यं वयाच्वंपिं न्याम्ह तसकं बांबांलाःपिं अप्सरा थें जाःपिं डाकिनी हं, योगिनी। इपिं छु लय् धाल धाःसा आकाशय् ब्वया जुइ फुपिं, खेचरी सिद्धि धकाः नं धाइ। इपिं न्याम्ह मिस्त थःथाय् न्ह्यःने खनेदत, न्ह्यलय् ला ज्वलय् ला जुयाच्वंबलय्। तासतिंख्वाः रेशमयु चाहिँ लं, छम्हय्‌सिया तुयु अति हे बांलाःगु, छम्हय्‌सिया वँचुगु, छम्हय्‌सिया म्हासुगु, छम्हय्‌सिया ह्याउँगु, छम्हय्‌सिया वांगु, पञ्चबुद्धयु चाहिँ रंग जुयाः चाहिँ न्याम्ह तसकं बांलाः न्ह्यःने छसिकथं दनाच्वन। न्याम्हय्‌सियां हे चाहिँ हानं चाहिँ तपुलि, गय् तपुलि ले धाःसा झीथाय् चाहिँ आजुपिन्सं पुयु चाहिँ उर्गेन तपुलि थें जाःगु अय् तपुलि। हानं चाहिँ वस्त्र पुनातःगुलिं रत्न थुनातःगु, अनेक क्वँय् थुनातःगु, तसकं चाहिँ तसकं बांलाः। अले उपिं न्याम्ह चाहिँ न्ह्यःने च्वनाच्वन, रेचुङपाया न्ह्यःने न्ह्यलय् ला ज्वलय् ला जुयाच्वंबलय्। अले उलय् चाहिँ लाक उकी मध्ये चाहिँ छम्ह मिसा, कने, मिलारेपायु बाखं कनियु हं धकाः चाहिँ छम्हय्‌सिनं व्यक्त यात। अले मेम्हय्‌सिनं, ए, बाखं कनेत ला चाहिँ मिलारेपा गुरुयात अनुरोध याये मानि का। अनुरोध मयासेनं चाहिँ कनी ला? सुनां अनुरोध याइयु ले धकाः चाहिँ धाल। अले न्हापा चाहिँ धाःम्ह मिसां, आः अय् अनुरोध धइगु ला चाहिँ शिष्यपिन्सं यायेमाः धाइ। पक्का चाहिँ वसपोलय् चाहिँ ततःधंपिं शिष्यपिन्सं चाहिँ मिलारेपा गुरुयात अनुरोध याइयु जुइ का। झीयु ज्या ला चाहिँ झी डाकिनीपिं योगिनीपिं झीयु ज्या ला चाहिँ अनुरोध यायेगु ज्या मखु, बरु वसपोलं चाहिँ जीवनी कना बिज्याये धुंकाः व जीवनीयात चाहिँ लिपा लिपापिन्सं नं न्यने दयेमा धकाः रक्षा यायेगु का झीयु ज्या धकाः चाहिँ धाल। अले उलि चाहिँ न्ववानाः इपिं न्याम्ह मिस्त रेचुङपायात चाहिँ स्वयाः मसुं न्हिलाच्वन। अले ला उसे न्हिलाच्वन। अले पलख जाय्‌काः पलखया भित्रय् इपिं न्याम्ह चाहिँ न्यागू हे रंगपिं डाकिनी स्वभावपिं इपिं तसकं बांलाःपिं मिस्त झी आकाशय् इन्द्रेणी खनेदइ थें बुँद्यः नं लः सालियु धाइ खला। व छकः पलख खनेदइ हानं मदयावनी थें सर्र हे मदयावन। रेचुङपाया हानं समाधि झसंक जुल। न्हाचः न्ह्यलय् ला ज्वलय् ला खं वंबलय् सूर्य बच्छि जाये धुंकल, न्हिनय् जुइ धुंकल। रेचुङपाया मनं मनं बिचाः यात, ओहो, न्हाचः चाहिँ अक्षोभ्य बुद्ध चाहिँ म्हगसय् खंबलय् नं अन च्वंपिं शिष्यपिन्सं मिलारेपा बाखं कनेत अनुरोध यायेमाः धकाः चाहिँ धाःगु। आः थ्व चाहिँ भतिचा चाहिँ जि न्ह्यलय् ला ज्वलय् जूबलय् नं न्याम्ह तःकेहेँ डाकिनी वयाः चाहिँ जितः हे ख्वाः स्वयाः चाहिँ थ्व हे खँ ल्हाः। पक्का हे चाहिँ जिं हे मिलारेपा गुरुयात चाहिँ छपिनि जीवनी बाखं कना बिज्याहुँ धकाः चाहिँ जिं हे अनुरोध यायेमाःगु खनी। उकिया लागि हे थ्व जितः निमित्त थें क्यंगु खः धकाः चाहिँ थुइका काल। अले अथे हे चाहिँ तसकं मनय् चाहिँ तसकं हर्ष, तसकं आनन्द, तसकं सुखादि सुख अनुभव यानाः चाहिँ व रेचुङपा कन्हय् खुन्हु चाहिँ जुल। कन्हय् खुन्हु जुयाः आः थौं गुरुयात थःयु जीवनी खँ कना बिज्याहुँ धकाः अनुरोध याःगु ति। थः नयेनीमाःगु चाहिँ नल। नयाः तसकं प्रसन्न चाहिँ जुयाः गुरु गन दु खः, मिलारेपा गुरु गन बिनाच्वंगु खः, अन न्ह्यःने वनाः मेपिं शिष्य नं आपालं दु। गुरुं चाहिँ बाखं कनी धकाः चाहिँ न्यं वयेत न्ह्यःने च्वनाच्वने धुंकल। रेचुङपा न्ह्यःने वनाः गुरुयात चाहिँ दण्डवत यानाः गुरु म्हं फु ला, गुरुया पपी सिधल धकाः चाहिँ अनौपचारिक चाहिँ खँ ल्हानाः पुलिं तुं चाहिँ बँय् चाहिँ चुयाः रेचुङपायात, रेचुङपां ल्हाः बिन्ति यानाः गुरुथाय् न्ह्यःने प्रार्थना यात। भो गुरु, थ्व संसारय् न्हापा न्हापा गुलि नं चाहिँ बुद्धपिं जुयाबीत, अले वसपोलपिन्सं चाहिँ थःयो चाहिँ जीवनय् 15गू निदान चर्या नं यानाबीत। अले उ झ्वलय् चाहिँ सकलें बुद्धपिन्सं लोकपिन्त चाहिँ कल्याण जुइमा, प्रेरणा जुइमा धकाः चाहिँ सकसिनं नं थःथःगु चाहिँ जीवनी बाखं कना बिज्याःगु दु। विपश्वी तथागतं नं चाहिँ थःम्हं धर्म देशना याना बिज्याःगु हे झ्वलय् थःयो जीवनी खँ कनाबीत, शिखी तथागतं नं कनाबीत, क्रकुच्छन्द तथागतं नं कनाबीत, शाक्यमुनि भगवान बुद्धं नं चाहिँ कनाबीत गु चाहिँ ललित विस्तर धकाः चाहिँ दु, बुद्ध जीवनी दु। अथें तुं चाहिँ झी आःतिनि चाहिँ जुयावंपिं तिलोपाद धइम्ह सिद्ध वसपोलं चाहिँ थःयो जीवनीयो खँ कनाबीत, मार्पा गुरुं नं कनाबीत, नरोपाद गुरुं नं कनाबीत। गु खँ न्यनाः लिपा लिपा वःपिं शिष्यपिन्सं तसकं आनन्द अनुभूति यात। व हे चाहिँ जीवनीयो प्रेरणा कयाः थःपिनि नं बोधिसत्व चाहिँ चर्या चाहिँ यक्व हे क्वातुक, धिसिधाय्‌क, बल्लाक अभ्यास यानाः सत्त्व प्राणीपिन्त कल्याण उद्धार यानावन। हे गुरु, अथे जुयानिंतिं छपिं नं, छपिन्सं नं जिपिं शिष्य उपरय् दया तयाः, करुणा तयाः, लिपा लिपा जुयावनीपिं शिष्यपिनियो लागि नं इमित नं प्रेरणा चाहिँ जुइमा, मुक्तियो मार्गय् चाहिँ वनेत चाहिँ लँपु जुइमा धकाः चाहिँ छपिनियो चाहिँ जीवनी बाखं जिमि सकसितं नं न्ह्यःने प्रकाश यानाः खँ कना बिज्याहुँ धकाः चाहिँ अनुरोध यात। अले मिलारेपा गुरु शिष्यं चाहिँ थःयो खँ, जीवनी खँ कनेगु अनुरोध यासेंलि, हे रेचुङपा, छिमिसं चाहिँ जितः थःयो जीवनीयो खँ, जिगु कुलयो बारे, गोत्रयो बारे न्यनेगु इच्छा यात, जिं स्वीकार ला याये। तर खास चाहिँ जिगुली चाहिँ खास छुं ला चाहिँ अथे दु मखु, आः छिमिसं चाहिँ न्यनेगु अनुरोध यात, आः न्यनेगु अनुरोध यासेंलि जिं कं हे कने खला। आः छु ले धाल धाःसा, हे रेचुङपा न्यँ, जिमिगु चाहिँ थः चाहिँ परम्परायो, जिमिगु चाहिँ परम्परा, जिमि आजु बाज्यानिसें वयाच्वंगु गोत्रयो, गोत्रयात खिम्पो धयो चाहिँ गोत्र, जिमिगु चाहिँ खिम्पो धयो गोत्र। अले जिमिगु जातियात, जिमिगु थरयात जोशे धकाः चाहिँ धाइ। हला, जोशी धकाः चाहिँ धाइ। जाति गोत्र चाहिँ खिम्पु गोत्र चाहिँ जुल। आः जि ला मिलारेपा हे चाहिँ जुल। आः रेचुङपा, आः जिं छिमित चाहिँ इलय् ब्यलय् त्वाक्क तिक्क ला धायेधुन खः। जिं जीवनय् ल्याय्म्हचायु उमेरय् ब्याहा हे मयाःनिगु इलय् तसकं तःधंगु अकुशल अपराध, भयावहयु तःधंगु ग्यानापुगु पाप चाहिँ जिं यानागु दु। अनं लिपा चाहिँ वयाः जीवनया उत्तरार्धय् चाहिँ वयाः व पाप न्हंकेत तसकं तःधंगु चाहिँ पुण्य नं चाहिँ जिं याना। अनं लिपा चाहिँ गुरुया संगतय् लानाः अभ्यास यायां यायां फुक्क कुशल कर्म व अकुशल कर्म याके बियो चित्तयो चाहिँ सम्पूर्ण क्लेशयो हाज्यारंगु हाइत हे चाहिँ जिं चाये धुन। आः जितः चाहिँ थ्व कर्म क्लेश, कर्मयो हेतुं थ्व संसारय् जितः चाहिँ ची फइ मखुत। उकिं हला, थ्व चाहिँ बाखं गुलें चाहिँ न्हीकियो, छिमि न्हिले मास्ति वइ, गुलिसियां ख्वये मास्ति वइ, कनाः चाहिँ छु हे फाइदा दइ? उमेर नं जि वने धुंकल, मकंसा बेस जुइ ला धकाः चाहिँ मिलारेपां धाःबलय् हानं रेचुङपां दण्डवत यात। अन न्ह्यःने च्वनाच्वंपिं मेपिं शिष्यपिन्सं प्रार्थना यात, अथे मखु गुरु, छपिनियो न्ह्याथें चाहिँ जूसां नं छपिन्सं चाहिँ गु चाहिँ कुशल कर्म चाहिँ यानाबीत तसकं न्यने बहः जू। गुरुयो लागि चाहिँ यानाबियागु, गुरुइत चाहिँ श्रद्धा तयाः गुरुइत यानाबियागु चाहिँ अयो चाहिँ गुरु सेवन याव तसकं चाहिँ न्यने बहः जू। अभ्यास याव न्यने बहः जू, ध्यान याव न्यने बहः जू। हला, गु चाहिँ छपिन्सं यथाभूत ज्ञान दर्शन यानाबीत, शून्यता साक्षात्कार यानाबीत, गु चाहिँ न्यनाः मेपिन्सं नं चाहिँ थुकिं प्रेरणा काइ गुरु। अथे जुयाः चाहिँ छपिनि कनेत ला, कनेत चाहिँ म्वाःमदय्का बिज्याये म्वाः गुरु, कना बिज्याहुँ। का छपिनियो चाहिँ जाति गोत्र ला चाहिँ जिमिसं सिल, छपिन्सं याना बिज्याःगु मेव अयो फुक्क चाहिँ बाखं न्यनेत जिपिं उत्सुक चाहिँ जुयाच्वनागु दु। उकिं चाहिँ मेपिन्त नं थ्व प्रेरणादायी जुइ, प्रेरणा बियु चाहिँ जुइ धकाः चाहिँ धाल। अन न्ह्यःने च्वंपिं मेपिं फुक्क शिष्यपिं नं ल्हाः बिन्ति यानाः हाः ज्वःलपाः फुक्कसिनं नं गुरु कनाबिज्याहुँ। छपिनिगु बाखं जिमित प्रेरणा दइ। अनं लिपा भावी भविष्यय् वइपिन्सं नं छपिनिगु बाखं नं प्रेरणा काइ। इमिसं नं बोधिचित्त अभ्यास यायेबलय् चाहिँ उकिं पाखें तसकं हे चाहिँ मेहनत यानाः चाहिँ थःगु ज्या सिद्ध याये फइ धकाः रेचुङपा सहित अन च्वंपिं फुक्क हे शिष्यपिन्सं चाहिँ दण्डवत यानाः छगू हे स्वरं प्रार्थना यात। मिलारेपां अय्सा चाहिँ छु याये होला, छिपिं सकसिनं चाहिँ जिगु जीवनी खँ, बाखं न्यनेत चाहिँ जिद्दी हे यासेंलि जिगु जीवनय् जुयावंगु, घटे जुयावंगु बाखंयात जस्ता कि तस्तै जिं छकू हे चाहिँ लुके याये मखु, बिस्के मखु, गथे खः अथे हे चाहिँ जिं कने। का छिमि न्यनेगु इच्छा जूसा गु जिगु बाखं लिपा लिपा वइपिं छिमि नं शिष्य शिष्यपिं दयावन धाःसा इमित प्रेरणा बी फुगु बाखं जुइमा धइगु चाहिँ वसपोल मिलारेपां गुरुं आशिका यानाः थःगु जीवनी खँ न्ह्यब्वया बित। का न्यँ रेचुङपा शिष्यपिं, जिगु चाहिँ जन्मया जि पूर्वजपिं आजु घाँय् घाँय् आजुपिं थ्व तिब्बतया उत्तरपाखेया थाय्‌यापिं खः। उत्तरी थासय् जिमि आजु चाहिँ घाँय् घाँय् बाज्यापिं गोठाला साचुवात खः। च्वामः चाहिँ याक धकाः चाहिँ धाइ। च्वामः चाहिँ सा लहिनातःगु दु, फैचा लहिनातइ, च्याङ्ग्रा लहिनातइ। अले चाहिँ साइत चाहिँ दुरु न्ह्यायेगु, हला, उकिं पाखें चाहिँ नौनि घ्यः चाहिँ दय्केगु, दुरुख्वः दय्केगु। अले चाहिँ फैचापिनिगु चाहिँ सँ चाहिँ चायेगु, ऊनया ज्या यायेगु, ऊनया ज्या यायेगु, अय् ज्या याना वयाच्वंपिं जि चाहिँ पूर्वज आजु घाँय् घाँय् आजुपिं खः। अले उकी मध्ये चाहिँ जिगु चाहिँ वंश गनंनिसें सुरु जुल धाल धाःसा दक्वसिया चाहिँ च्वय्म्ह आजु छम्ह उगु बखतय् हे निङमापा धइगु चाहिँ झीगु चाहिँ धर्मया चाहिँ सम्प्रदायम्ह छम्ह लामा भिक्षु उगु बखतय् चाहिँ मिलारेपा चाहिँ अन चाहिँ जुयाः वसपोलया धर्म अभ्यास चाहिँ क्वचाःगु बखतय् हे उयां न्ह्यः हे पद्मसम्भव धइम्ह चाहिँ आचार्य गुरु गु चाहिँ भारतं बिज्याःम्ह वसपोलं चाहिँ सुरु यानाः चाहिँ स्वना बिज्याःगु सम्प्रदाय, बौद्ध सम्प्रदायत निङमा धकाः चाहिँ धाइगु दु। उयो वसपोलया चाहिँ धर्म अन न्ह्यः हे चले जुयाच्वन, धुंकूगु जुयाच्वन। अथे जुयाः निंतिं मिलारेपां चाहिँ छु धयाबी धाःसा जि च्वय्म्ह आजु चाहिँ छम्ह चाहिँ लामा भिक्षु जुयाः निङमापा चाहिँ सम्प्रदायम्ह लामा भिक्षु खः। अले व लामाया चाहिँ लिपा वैवाहिक जीवन विवाह जुल। अले विवाह जुयाः चाहिँ छम्ह काय् मचा दत। अले व लामापाखें दुम्ह काय्‌यात जोशे धकाः चाहिँ नां छुनातःगु जुल। अले व जोशे धकाः चाहिँ धयातःम्ह थ्व मिलारेपाया चाहिँ च्वय् च्वंम्ह घाँय् घाँय् बाज्या जुल। अले व जोशें थः बौ लामा भिक्षु जूगुलिं यानाः उइ चाहिँ बिहारय् नं चाहिँ जुइमाल। बिहारय् चाहिँ बाखं नं न्यंवनी, पाठ नं यावनी, लामा गुरुपिनिगु संगत दुगुलिं यानाः वं लामा गुरुपाखें चाहिँ यक्व हे मन्त्र चाहिँ कयाः मन्त्र सिद्धि यानाः चाहिँ तःगु दु जुयाच्वन व जोशें। अले वं मन्त्र सिद्ध यानाः चाहिँ अनेक हे चाहिँ बिरामीत लंके फुगु, झारफुकी याये फुगु अनेक चाहिँ ज्या याना नं वयाच्वन, याये नं फुगु चाहिँ उइत क्षमता दत। अथे जुयाः चाहिँ उयो चाहिँ उकथं चाहिँ जोशेया धार्मिक चाहिँ ज्या न्ह्यानाच्वन। अले विभिन्न चाहिँ बौद्ध स्थलय् वनी, पीठ पीठय् वनी, ला बुद्ध भगवानयो गुम्ह गुम्हय् चाहिँ चाःहिल, अनेक चाहिँ तिब्बतय् दु गुलि नं तीर्थस्थलत चाहिँ चाःहिल, अय् यानाः जीविका हनाच्वन। अले उगु बखतय् तिब्बतया चाहिँ गु चाहिँ व च्वनाच्वंगु थाय् खः, जोशे धाःम्ह च्वनाच्वंगु थाय् खः, अन भतिचा उयां चाङ धकाः धइगु चाहिँ थाय् छगू दु गां। अले अन चाहिँ उत्तरी धइगु चाहिँ च्वय्‌पाखे अन चाहिँ चुङपाची धइगु चाहिँ चिच्चरं गां दु, चुङपाची, हँ, चुङपाची। अले व गामय् अन चाहिँ थाय् थासय् चाहिँ छेँ सीकं दु बियाच्वन, सीकं। उयो छेँ छकः सीक जुइ, सीक जु, अले सीक चाहिँ च्वनाबी, तसकं हाहाकार जुइ, छेँ ल्वापु जुयावइ, रोग जुयावइ, अनेक अनेक हे जुयावइ। अले अन च्वंम्ह मनूतय् गुलिं चाहिँ मन्त्र चाहिँ शक्ति बल्लाःपिं, मन्त्र सिद्ध यानातःपिं गुरुपिं ब्वनाः क्यने, गुलि चाहिँ मन्त्र शक्ति कमजोरपिन्सं चाहिँ सीकेत खाये मफुत, छुया छुया चाहिँ सह याये माल। गुलें गुलें बल्लाःसा चाहिँ सीकेत ख्यानाः अथे जुयाच्वंबलय् उखे चाहिँ चुंपाछि चाहिँ गामय् च्वंपिन्सं, इमिसं छु सीकू ले धाःसा जोशे धइम्ह मनू दु। सीकेत चाहिँ ज्वनेगुलिइ तसकं चाहिँ सःम्ह धकाः चाहिँ सीकाः उइत चाहिँ जोशेत मनूत छथः वयाः, हे जोशेज्यू, झी मुक चाहिँ चुंपाछि गामय् सीकं तसकं दु बियाच्वन। छपिं सीकेत चाहिँ ज्वने फु धकाः चाहिँ धाःगु न्यनातयागु। बिज्याहुँ, जिमिथाय् चाहिँ गाम गामय् सीकं दु बियाच्वंगु छेँ शान्त यायेत बिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ जोशे इमिगु अनुरोधत स्वीकार यानाः ज्यू हे ज्यू का, इमित उपकार जुइगु खःसा, सीकेत चाहिँ ज्वनाः चाहिँ सदाकालय् इमित शान्ति सुख जुइगु जूसा जि अन वनाबी धकाः व जोशे चाहिँ चुंपाछि गामय् वल। अले वयाः गुगु छेँय् चाहिँ सीकं दु बियाच्वन। अले उ छेँय् चाहिँ वनाः थःगु मन्त्रया बलं सीकेत चाहिँ ज्वनाः वं चाहिँ उयो मन्त्र प्रयोग यानाः जाकि छु तयेगु खः उकिं मन्त्र प्रयोग यानाः सीकेत चाहिँ ज्वनाः का आइन्दा छ छेँय् थन च्वने दइ मखु, का त्वःताः पिहां वनेमाल धकाः सीकेत निवारण यानाबिल। अले अथे याःबलय् चाहिँ अन गामय् च्वंपिं मनूतय् ओहो, का तसकं सःम्ह खः का, सीकं दु बियाच्वं, थुलिमछि चाहिँ दुःख सियाच्वं, थ्व ला सःम्ह खः का लय्‌लय्‌ताल। अले हानं चाहिँ मनूत चाहिँ मफत ला, बिरामी जुल ला, हला, मस्त ऐसा चाल ला, झारफुक यायेमाल ला नं उइत हे सःतः वइगु। अले बिरामीतय्‌त नं झारे यानाः चाहिँ रोग लाय्‌केगु ज्या यानाच्वन। अले अथे जूबलय् चाहिँ मनूतय् छु ले धाःसा, ओहो, थ्व जोशी छम्ह झीगु गामय् च्वंसा ज्यू का धकाः धइगु चाहिँ अन चाहिँ जुयाः उइत छपु थाय् बियाः व चाहिँ जोशीयात अन तयातल। अले अन चाहिँ च्वंच्वं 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 ला छन्हु दिनय् चाहिँ अत्यन्त चाहिँ तसकं चाहिँ जाःम्ह सीक पिशाच धकाः चाहिँ धइगु व चाहिँ दनन्दल ला यक्व यक्व जन्म जन्म तसकं चाहिँ वर्ष वर्ष तक हे मेगु चाहिँ भूमिइ जन्म काःवने मफुत ला व सीकत पिशाच जुयावनी हं। तसकं कडम्ह पिशाचं चाहिँ मनूतय्‌त चाहिँ अन चाहिँ सतय् याना हल। अले चाहिँ गु थासय् चाहिँ वं चाहिँ पिशाचं चाहिँ सीकं सतय् याःगु खः, अन च्वंपिन्सं जोशीयात म्हमस्यूनि हं। अले चाहिँ मेपिन्सं मनूतय्‌सं, आ, सीकं दुबिल झीत, ज्ञान तसकं भयंकरपिं ग्यानाफु सीक नं चाहिँ थ्व झीथाय् गामय् वयाच्वंम्ह जोशीं ज्वने फु धाइगु, उइत सःति लाय् धाल। अले मेपिं चाहिँ अन चाहिँ पिशाच दुथाय् च्वंपिं छेँपिं पत्याः मजू हं, जोशी धइगु नां हे मन्यना, सु खः ला, धात्थें खः ला, याये फु ला धकाः चाहिँ इमि पत्याः मजू हं। खः धाःसिनि खः का, जिं ब्वना हये का धकाः जोशीयात, जोशीजु, तसकं ग्यानापुम्ह धाःम्ह, झीथाय् च्वंपिं मेपिं लामा गुरुपिं इमिसं वनाः चाहिँ उइत ज्वने हे मफुत, छपिं छकः अन बियामाल। ए का का, गन गन नु का, जि वये धकाः जोशी चाहिँ इमिसं धाःथाय् वन। अले वनबलय् चाहिँ खः, उयो चाहिँ, उयो छेँ बैगःया चाहिँ थासय् तसकं ग्यानापुम्ह, हला, शक्तिशालीम्ह पिशाच सीक चाहिँ वयाच्वं। अले जोशी नं चाहिँ थःयो मन्त्र शक्ति सिक्क बल्लाःम्ह, अथे जुयाः चाहिँ थःत तारण तयाः वं चाहिँ सीक चाहिँ गन थाय् बिस्नाच्वंगु दु धकाः चाहिँ जाकिचिं ततं ततं चाहिँ स्वःबलय् बुँइगलय् ध्याकुन्चाय् धकाः चाहिँ खंकल। खंकाः वं तसकं चाहिँ, वं चाहिँ फुर्ति साथ हे चाहिँ सीकथाय् न्ह्यःने न्ववल। का स्व, हे पिशाच, जि खिम्प जोशी धइम्ह, जितः म्हस्यू कि म्हमस्यू, हँ? का, जिं छिमित चाहिँ मन्त्र प्रयोग याये ला, जिं ला भूत प्रेत पिशाचतय् चाहिँ लाये नये हे त्वन्यु। का, छं चाहिँ छेँ त्वःता वने कि मवने? मखुसा छन्त खतम हे यायेत्यल नि धकाः चाहिँ धाःबलय् अन च्वंम्ह व सीक पिशाच ला जोशी खनाः थर्र थर्र हे ग्यात। ग्यानाः चाहिँ ग्याःगु स्वरय् चाहिँ, पापा जोशी, जितः अथे याये मते, जितः अथे आइन्दा चाहिँ जिं छेँ दुःख बी मत, जितः चाहिँ त्वःता ब्यु धकाः चाहिँ तस हालं। अले हासेंलि थःयो मन्त्र शक्तिं उइत क्वातुक ज्वनाः कासा, अय्सा चाहिँ जिं छन्त त्वःते, जिं छन्त दाये मखुत, स्याये मखुत। आइन्दा चाहिँ थ्व छेँ गुबलें चाहिँ दुहां वने दइ मखु, खः ला? दुहां वन धाःसा नं बाकि तये मखु, बाये मखु, दुहां वने मखु धकाः चाहिँ धयाः व सीकतय् ल्हानाः अन छेँनं छ्वयाबिल। अले अनंनिसें उ गामय् सीकं दु मबिल। अथे जूबलय् चाहिँ अन च्वंपिं गामय् चाहिँ च्वंपिं सकसिनं नं पक्का हे थ्व सीम्ह चाहिँ मेथाय् जन्म जूवने धुंकल धकाः चाहिँ सीका काल। अले लिपा चाहिँ थथे चाहिँ व खिम्प जोशी तसकं चाहिँ व गामय् मदय्कं हे मगाःम्ह चाहिँ मनू जूगु कारणं यानाः जोशीजु, छपिन्त चाहिँ छेँ छगू चाहिँ जिमिसं हे व्यवस्था यानाबी। अले उइ चाहिँ अले सीक लाः वनाः बिरामीत चाहिँ झारझिर स्वयाः धिबा नं भतिचा मुंके धुंगु खः। छपिन्त चाहिँ जिमिसं चाहिँ थन बुँचुकू बी, छपिं चाहिँ छेँ दनाः थन हे च्वनाबिज्याहुँ धकाः चाहिँ चुङपाति धाःगु चाहिँ गामय् च्वंपिं, अन च्वंपिं गामोतय्सं अनुरोध यात। अले व जोशें नं का ज्यू का का, आः थःथःगु कर्मभूमि धाइ खला, जिं थन च्वनाः गुलिमछि वर्ष बिते याये धुन। आः छिमित नं चाहिँ आः ख्यलय् दु, जितः नं पुण्य लाइगु हे खः ला, छिमित चाहिँ आनन्द सुख जुइका बिया का ज्यू का धकाः चाहिँ वं अन हे च्वनाः जीवन बिते याये सोचे यानाः अन चाहिँ छेँ दनाः च्वन। अले अन हे चाहिँ च्वंम्ह चाहिँ मिसा छम्ह ल्याः वइ ब्याहा यात जोशीया। अले ब्याहा यानाः उइपाखें चाहिँ काय् छम्ह नं दत। अले काय्‌या चाहिँ नां वं चाहिँ मिला दोतन धकाः, मिला दोतन स्यंगे धकाः चाहिँ नां तल। मिला दोतन स्यंगे। अले चाहिँ आः थः कलाः काय् छम्ह दत, आनन्दपूर्वक चाहिँ जीवन वनाच्वन। अथे चाहिँ उइत चाहिँ वइलय् बिरामी जूपिन्त झारफुकी यायेगु, वासः यायेगु, हला, हानं सीक थें अय् चाहिँ दुब्यू वःसा चाहिँ इत निवारण यायेगु, अय् यानाच्वन च्वन। काय् छम्ह नं दत मिला दोतन, जुजुं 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 थ्व मिला दोतन स्यंगे धकाः चाहिँ धयागु काय् नं चाहिँ ल्याय्म्ह जुल, तःधि जुल। अले तःधि जुसेंलि उइत नं चाहिँ हानं ब्याहा यानाबिल, काय्‌यात नं ब्याहा यानाबिल। अले ब्याहा यानाः चाहिँ काय्‌पाखें नं चाहिँ हानं मचा छम्ह दत, काय् मचा हे दत, मिला दोर्जे स्यंगे हं धायेबलय् चाहिँ व जोशीया छय् जुल, मिला दोर्जे स्यंगे। थुकथं चाहिँ चुङपाति धइगु चाहिँ गामय् बास यानाः वया थः काय् भौ छय् थकं दत। अले वया छय् मिला दोर्जे स्यंगे हला। व धाःसा चाहिँ आः संगत बांमलाः धाये ला, गथे धाये ला, जू म्हितेगुलिइ तसकं हे मं दुम्ह। आः उ टाइमय् तिब्बतय् चाहिँ छु जू चले जुइ, छु म्हितेगु जुइ खला, जू म्हितेगुलिइ तसकं हे चाहिँ म्हिते सःम्ह। अले अन गामय् चाहिँ तसकं हे चाहिँ म्हिते सःम्ह, न्ह्याबलें चाहिँ मेपिं लिसे म्हितूसां नं न्ह्याबलें व चाहिँ दोर्जे स्यंगे त्याइगु हं, मिला दोर्जे स्यंगे। उइत बुके फुपिं छम्ह हे मरु। अथे जुयाः चाहिँ गामय्‌तय् ला, उइत चाहिँ गामय्‌तय् मेपिं चाहिँ पासापिनिगु यक्व हे चाहिँ धिबा सम्पत्ति वं त्याका कायेत सफल नं जुल। थुकथं चाहिँ आः मेगु ज्या मखु, जू म्हिताः चाहिँ वं धिबा मुंकल। जोशीया छय् नं तसकं हे चाहिँ जू म्हितेगुलिइ तसकं हे चाहिँ सिपालु का व। अले अन थाय् लाके वया गामं भतिचा तापाकं मेम्ह छम्ह नं चाहिँ जू म्हिते बांम्ह चाहिँ मनू दु जुयाच्वन। अले व नं चाहिँ सिक्क हे जू म्हिते सः, व धाःसा झिल्लाःम्ह, झिल्लाः यानाः चाहिँ जू म्हिताः त्याकीम्ह हं। अले अथे जुयानिंतिं वं नं चाहिँ जू म्हिताः यक्व हे त्याके धुंकल। अले वं झिल्लाः यानाः त्याकू धकाः चाहिँ अन च्वंपिं मनूतय्‌सं स्यू कारणं यानाः अले व लिसे म्हमितल। हला, अले म्हमितल। अले व जूबलय् उखे च्वंम्हय्‌सित का, आः जिं चाहिँ झिल्लाः याये, सकसियां सीकल, अथे जुयाः चाहिँ जिलिसे जू म्हित मवल। आः थथे जुल ला जिं कमाय् याये फइ मखुत। आः छु यानाः नये धकाः चाहिँ स्वःबलय् वं चाहिँ छु सीकल ले धाःबलय् चुङपाति धइगु चाहिँ गामय् खिम्पो धइम्ह जोशीया चाहिँ छय् जू म्हितेगुलिइ तसकं हे चाहिँ जाः धकाः चाहिँ धाःगु न्यन वं। अले जू म्हिताः नं यक्व हे सम्पत्ति कमाय् याये धुंकल धकाः न्यन। हः का, आः थ्व लिसे जू म्हितेगु का। आः व चाहिँ तसकं सःगुलिं यानाः चाहिँ वं म्हितेगु रहर याये याइ। आः जि झिल्लाः धकाः नं मस्यूनि धकाः चाहिँ वं सीकाः व झिल्लाःम्ह चाहिँ जू म्हितीम्ह व गामय् थ्यंकः वल। थ्यंकः वयाः थन दोर्जे स्यंगे धाःम्ह गन? जू म्हितीम्ह धाःम्ह चाहिँ न्यँ न्यँ ठ्याक्क चाहिँ छेँ नाप नं लात। अले दोर्जे स्यंगे, छाय्, छुकिं झाइ ले धाः। खः, छि चाहिँ थ्व गामय् जू म्हितेगुलिइ तसकं निपुण सः धकाः चाहिँ धाःगु चाहिँ जिं न्यना। अले जि नं चाहिँ थ्व गामय् चाहिँ जू म्हितीम्ह। अथे जुयाः चाहिँ जि चाहिँ गामय् जू म्हितू म्हितू सकसितं नं त्याके धुनुलिं यानाः आः थन छकः नं म्हिते, छपिं गुलि तक जाः धकाः चाहिँ स्वये धकाः वयागु धकाः चाहिँ धाल। अले धाःबलय् आः थुके मिला दोर्जे स्यंगे नं जू म्हितेमाःम्ह, ओहो, का जाःम्ह लिसे म्हिते दइगु का, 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 का धकाः चाहिँ म्हिते धकाः इपिं निम्ह चाहिँ सल्लाह यानाः चाहिँ छथाय् चाहिँ म्हितल। आः उ मला चाहिँ झिल्लाःम्ह, वं झिल्लाः धकाः मस्यू मिला दोर्जे स्यंगे। खला, छकः म्हितल, निकः म्हितल, स्वकः म्हितल, स्वकलं हे चाहिँ व झिल्लाः याःम्ह पति, आः वं झिल्लाः याःगु सीके मफु खनी, वं चाहिँ त्याकल। अले मिला दोर्जे स्यंगे का, जितः थ्व गामय् आः तक चाहिँ जू म्हिताः सुनां हे बुके मफुनि। थ्व छम्ह चाहिँ गनं वः, गनं वः चाहिँ जितः बुकल। आसे दाजु नि, आः थौं चाहिँ जि स्वकः स्वकः चाहिँ छिलिसे म्हिते धुन, म्हिता चाहिँ जुलि चाहिँ जि बुत। आसे, आः झी कन्हय् नं म्हिते मानि खं नं। ए, ज्यू, ज्यू, ज्यू। का, छःपिन्सं धाः दे, कन्हय् नं का, कन्हय्। अले कन्हय् नं चाहिँ इपिं निम्ह चाहिँ नापलानाः चाहिँ अन चाहिँ गन थाय् मिले जू, अन थाय् हानं चाहिँ म्हितल। अले व झिल्ला याःम्ह, झिल्ला यानाः म्हितीम्ह जुवारीया चाहिँ न्ह्याबलें त्या जक त्याकल ल्हाये हो। थ्वं नं चाहिँ झिल्ला यानाः त्याकू धकाः चाहिँ सीका काइ। अथे जुयाः छकः निकः बुकाःसां क्यने माल धकाः चाहिँ कन्हय् खुन्हु म्हितूबलय् पहिला छकः, निकः, स्वकः बुकाः क्यन। अले लिपा हानं चाहिँ त्याकल। अले त्याकल, त्याका यंकूगुलिं न्हाचः चाहिँ गु बू खः, व नाप नं चाहिँ सायाः नं मेगु नं त्याका काल। अले मिला दोर्जे सिंहया मनय् मच्वं, ओह, आः धक चाहिँ जितः बुकू हे मरुन्यु, थ्वं ला चाहिँ म्हिगः नं बुकल, थौं नं बुकल। आसे, कन्हय् नं म्हिते मानि दाजु, ज्यू ज्यू धकाः चाहिँ धाल। का, म्हितुं म्हितुं चाहिँ छन्हु, निन्हु, स्वन्हु, प्यन्हु म्हितूबलय् ला न्हापा त्याकातःगु फुक्क हे ध्यबा चाहिँ मिला दोर्जे सिंहं चाहिँ जुलय् म्हितलाः फुकल, झिल्ला धकाः मस्यू। आः छु याये ला, जू म्हितेगु चाहिँ लहर जुइ, झीसं नं चाहिँ तसकं चाहिँ ला, तसकं आसक्ति जुयाः छेँ बुँ तिसा कलाः थ्यंक हे पाय्, महाभारतय् जूगु झीसं घटना ला न्यनातये धुन। आः मिला दोर्जे सिंहं नं उइ नं चाहिँ जू म्हिता चाहिँ आसक्ति जुयाः वं चाहिँ थःगु सुचुक हे ध्यबा बुंकल। अले जुजुं जुजुं थःगु नामय् च्वंगु बुँ नापं बुकल का, छेँ नं बुकल का, कलाःया तिसा नं बुकल, फुक्क हे बुकल। आः उइ बौ चाहिँ मिला द्वतं नं आः ब्वः ला ब्वः ब्यू, न्ह्याबलें चाहिँ आः धाला धाः जुइ, न्ह्याबलें चाहिँ म्हिता जक त्याइ ला म्वाल धकाः धाः जुइ, तर चाहिँ फुक्क हे सम्पूर्ण हे बुकल। फुक्क हे चाहिँ उइ छेँ नं वन, बुँ नं वन, उलिमछि चाहिँ कमाय् यानातःगु वन, बौ नं कमाय् यानातःगु नं वन। आः छु याये? मिला चाहिँ द्वतं, मिला चाहिँ थ्व दोर्जे सिंहया काय्बौ चाहिँ सल्लाह यात का। आः बाबु, आः थ्वया चाहिँ जू म्हिता चाहिँ झं फुक्क हे बुकल, झीगु छेँ नं चाहिँ वन, बुँ नं वन। आः थन च्वना जी मखुत। थन च्वनलाय् चाहिँ झी चाहिँ उपहास हेला जक यय्काच्वनेमाली का। जुलय् म्हितकाः चाहिँ छेँ बुँ हे बुकूपिं धकाः चाहिँ अथे जुयाः छेँ बुँ नं मरय् धुंकल। आः थन च्वना फइ मखुत। का नु, गन थाय् मिले जुल, अन हे चाहिँ झी वने धकाः चाहिँ मां बौ थ्व चाहिँ मिला चाहिँ दोर्जे सिंहया सकलें चाहिँ अन थाय् चुङपाची धकाः चाहिँ थाय् व चाहिँ त्वःताः थः चाहिँ मां बौ लिसे चाहिँ अन चाहिँ वं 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 गुलि चाहिँ अन चाहिँ वनाः गय् थाय् वल धाःसा गुङथाङ धइगु चाहिँ थाय् वल। गुङथाङ धइगु चाहिँ थाय् वःबलय् थ्व चाहिँ बौम्ह मिला दोर्जे सिंहं, बाबु, थन हे थाय् ज्यू थें च्वं। मनूत नं भला दमि थन। हला, झीत माल धाःबलय् बाय् छकू नं बी। थन हे च्वनाः चाहिँ ज्या याये। आइन्दा चाहिँ छं जू चाहिँ म्हितेगु याये मते। जू म्हिता चाहिँ जी मखु। सिल सिल खला चाहिँ भस्म हे जुइक चाहिँ वनीय, छेँ बुँ थ्यंक हे वनीय। कंगाल हे जुइय। झीगु जीवनय् नं अथे जूपिं यक्व हे दु खला। उकिं चाहिँ आः छं बरु मेगु हे ज्या या। बाबु, व्यापार या, छ बल्लाःनि, ल्याय्म्ह तिनि धकाः चाहिँ धाल। ज्यू बा, आः जि जू म्हिते मखुत। आः उलिमछि सर्वस्व हे फुक्क चाहिँ अथे म्हिते धुन, आइन्दा म्ही मखुत धकाः गुङथाङ धइगु चाहिँ क्यांचा गामय् वयाः इपिं चाहिँ मां बौ थ्व चाहिँ मिला दोर्जे सिंहया अन चाहिँ च्वं वल। आः बौम्हय्सिया चाहिँ मिला द्वतन सिंहया आः ज्या ला याये माल। फुक्क हे सम्पत्ति सखाप जुइक काय्नं जुलय् बुकाछ्वःगु, आः छु ज्या याये धकाः चाहिँ धाःबलय् आः थ्व चाहिँ बौम्ह मिला द्वतन सिंहया थः बाज्यापिनिगु चाहिँ इमिगु चाहिँ बौ बाज्यांनिसें न्ह्याना वयाच्वंगु मन्त्र शक्ति, अय् चाहिँ धर्मया कर्मया चाहिँ खँ स्यूम्ह जुयाच्वन। अले अथे जुयाः निंतिं अन च्वंपिं गामय् च्वंपिं मेपिन्सं चाहिँ मिला द्वतन सिंहया बौम्हय्सित, भो दाजु, भो गुरु, खला छेँ थथे थथे जुयाच्वन, थथे पाठ याये बिज्याहुँ धकाः चाहिँ थौंकन्हय् गुरुजुपिन्त चाहिँ पञ्चरक्षा, प्रत्यंगिरा पाठ याके थें अय् सफू बी हयाः चाहिँ गुरु का थुया नामं चाहिँ थ्व पाठ याना बिज्याहुँ, म्हं मी मफयाच्वन, थुया चाहिँ ज्या सिद्ध मजुयाच्वन, थ्व पाठ याना बिज्याहुँ धकाः सफू बियाः पाठ याके यं। अले व बौम्ह मिला द्वतन सिंहं नं इमिसं धाःथें का छिमि ज्या चूलायेमा धकाः पाठ याना बियु, आम्दानी दयेमा धकाः पाठ याना बियु, बिरामी चाहिँ मजुइमा धकाः पाठ याना बियु, अय् ज्या यानाच्वन। अले छगू निगू पुजा नं ज्या सः। अथे जुयाः चाहिँ प्रेतपिन्त चाहिँ बलि बियु, तारा पुजा यायेगु, तोरमाचरा यायेगु, अय् ज्या नं चाहिँ वं याना वयाच्वन। अले गुलें गुलें मन्त्र शक्ति नं दु जुयाः चाहिँ अन चाहिँ गामय् च्वंपिं किसानपिनि चाहिँ पहाडय् चाहिँ अन्न बाली चाहिँ पिनातःगु दइ। अले अन्न बाली चाहिँ पिनातःगु अवस्थाय् चाहिँ तसकं चाहिँ च्वापु प्वं वयाः चाहिँ बाली स्यनी। अले चाहिँ स्वलप्यलय् मेहनत याः फुक्क हे सितिं वनी। अथे जुयाः चाहिँ भो गुरु, मिला द्वतंज्यू, थ्व आँधीबेरी वाफय् वयाः चाहिँ प्वं वयाः जिमिगु बाली मस्यनेमा धकाः चाहिँ छपिन्सं चाहिँ छकः जः पिना बिज्याहुँ धकाः चाहिँ उइत चाहिँ ज्या अथे याइ। अले गुलिं गुलिं मस्तय्त चाहिँ ऐसा चालय् मस्त मफत ला झारे नं यकी। थुकथं चाहिँ बौम्हय्सिनं चाहिँ अन सकसिया हितया कारणं यानाः पाः थिना बीगु, प्रेत बलि बीगु, तारपुजा याना बीगु, वाफय् वयाः बाली मस्यनेमा, मस्तय्त झारफुकि यानाः चाहिँ अथे ज्या यानाः चाहिँ वं चाहिँ कमाय् यात। अले इपिं नं चाहिँ गामय् च्वंपिन्सं नं व ज्या यानातःगु बापत चाहिँ, अले पाः ब्वंगुया बापत चाहिँ दक्षिणा बियावनी, अनेक कोसेलीत बियावनी, फलफुल बियावनी, न्हय् त्वन्हु बियावनी, सत्तु चुं बियावनी, थःपिंके दु दु कोसेलीत नं बियावनी। थुकथं चाहिँ बौम्हय्सिनं अन चाहिँ न्हापाया चुङपाजी गां त्वःते माःसां नं थन गुङथाङ धयागु क्यांगचा गामय् वयाः वया बसय् जुल। अले चाहिँ मिला चाहिँ दोर्जे सेंगे न्हापा चाहिँ जू म्हिता चाहिँ खत्तम याना वःम्ह, आः वं जू म्हिते मखुत धकाः बाचा याये धुंकल। आः वइ छु याये ले धाःबलय्, बा, जि व्यापार याः वनेगु। गन वनाः व्यापार याये? आः स्व, बा चाहिँ झीथाय् खला, तां थन चाहिँ चिकुला जुया वइबलय्, ख्वाउँ ख्वाउँ चुया वइबलय् नेपाल भूमि, भारतया भूमि तांन्वइ। अथे जुयाः चाहिँ चिकुलां चाहिँ जि नेपाल धयागु भूमि वनाः तराईपाखे वनाः व्यापार याः वने। अले चिकुला जुइबलय् चाहिँ थन हे चाहिँ उत्तरपाखे चाहिँ वनाः चाहिँ, गन चिकुला तांन्वइबलय्, अले तांन्वया वइबलय् गर्मी चाहिँ जुइबलय् थन हे उत्तरपाखे वनाः चाहिँ अन च्वंपिं साजवाःपिं तिं लिसें नाप छु चाहिँ ज्या दु, अन ज्या कयाः ज्या याये धकाः चाहिँ धाल। का ज्यू बाबु, का नि आइन्दा चाहिँ छं जू म्हिते मते, का व्यापार छं उत्तरपाखेया व्यापार नं या, नेपाल दक्षिणपाखे नं व्यापार या धकाः चाहिँ धाल। ज्यू धकाः चाहिँ धयाः वं चाहिँ गुङथाङ चाहिँ व शहरय् चाहिँ तांन्वया चाहिँ वःलिसे उत्तरपाखे वनी हं। उत्तरपाखे वनाः चाहिँ अन हे चाहिँ गामय् च्वंपिं व अन च्वंपिं किसानपिं लिसे मिले जुयाः च्वामःसा झ्वः वनेगु, दुरु न्ह्यायेगु, घ्यः दय्केगु, नौनि दय्केगु, दुरुख्वः दय्केगु, हला, अले व चाहिँ फैचापिनिगु सँ चायेगु, ऊन दय्केगु, ऊनया ज्या यायेगु चाहिँ ज्या याः वनी हं। अले चाहिँ चिकुला जुइ ज्वःलिसे चाहिँ नेपालय् लुमयु, इन्डियाय् लुमयु धकाः चाहिँ थुकिपाखे वयाः चाहिँ थनया व्यापार याः वइ हं। थुकथं चाहिँ काय्म्हय्सिनं चाहिँ धन सम्पत्ति मुंकल। बौम्हय्सिनं चाहिँ धर्मकर्मया ज्या यानाः मुंकल, काय्म्हय्सिनं व्यापार यानाः मुंकल। मुंकुं मुंकुं इमिसं चाहिँ ले चिच्चरं छगू निगू अन जग्गा नं न्याये फत। आः न्हापाया चाहिँ गामं चाहिँ सरे जुया वः। का बाबु, आः झी ध्यबा नं दत। ला छकूसा वासस्थान नं चाहिँ दय्के ला माल। अय्सां चाहिँ झीसं वासस्थान छेँ दय्के फुगु क्षमता नं झीके दत। आः छ ल्याय्म्ह जुया वल, छं ब्याहा या। ब्याहा याये धुंकाः चाहिँ झीसं बुँसकू न्यानाः चाहिँ छेँ दय्के धकाः अन हे गामय् च्वंम्ह थः काय्‌यात यःम्ह चाहिँ मिसा छम्ह चाहिँ उइत चाहिँ का छं यः नं यः थ्व, थ्व हे मिसालिसे ब्याहा या धकाः ब्याहा याका बिल। अले ब्याहा यात, अले व चाहिँ मिला दोर्जे सेंगे चाहिँ वलिसे ब्याहा यात, ब्याहा यानाः वैवाहिक जीवन हन। वैवाहिक जीवन हनाः चाहिँ दँबडा लिपा चाहिँ अनिपाखें नं काय्‌मचा छम्ह दत। काय्‌मचा दत। अले थुकथं चाहिँ मिला द्वतनिया चाहिँ छय् धाये माल हला। अले काय्‌या नां चाहिँ मिला सेराप ग्याल्छन धकाः चाहिँ नां तल। अले मचा काय्‌मचा दच्छि दत, निदँ तिनि दत। आपाः हे मरुनि निदँ तिनि दत। ला नकतिनि मचा तिनि थ्व अवस्थाय् हे बाज्याम्ह मिला द्वतन चाहिँ थःगु कालगतिं सिनावन। मिला सेराप ग्याल्छनं थः बाज्या चाहिँ गथे च्वं धयागु चाहिँ बांलाक चाहिँ सि हे मस्यूनि। अय्‌बलय् हे थः बाज्या मन्त। अले मिला चाहिँ सेंगे दोर्जें थः बौ मरुगु चाहिँ आः इमि चाहिँ गु किसिमं चाहिँ अन्तिम संस्कार चाहिँ झी जूसा सी उया छुया खः, अनपिनि चाहिँ छु याये माःगु चाहिँ यानाः लिहां वल। लिहां वल। अले अनं लिपा चाहिँ मिला चाहिँ दोर्जे सेंगे हला, थः चाहिँ आः थः बौ मरे धुंकल। आः मरे धुंकल, आः बौ चाहिँ दनिबलय् चाहिँ जूसा गामय् च्वंपिनि चाहिँ पाठ ब्वना तोरमा चाहिँ आदि छायाः बलिपुजा यानाः अथे यानाः चाहिँ ज्या यानाच्वंगु। आः धर्मया ज्या चाहिँ याइपिं मन्त, आः थः ला व्यापारया ज्या जुल। का, आः काय् मचा दच्छि निदँ दत, उइत हुर्के यायेमाः धकाः चाहिँ थःगु ज्या व्यापार गुंथांगः चाहिँ उखें थुखें जुयाः छकः नेपालपाखे वइ, छकः उत्तरपाखे वइ, अथे यानाः व्यापारया चाहिँ ज्या यानाच्वन। अले जुजुं जुजुं चाहिँ आः ध्यबा भतिचा कमाय् जुइ धुंकल, छेँ ला मरुनि, अन गामय् सरे जूसांनिसें आः ब्याहा याये धुंकल, मचा दये धुंकल, आः जग्गा चाहिँ न्यानाः छेँ दनेमाल धकाः चाहिँ बिचाः यात। अले उ बखतय् चाहिँ वर्मा धइम्ह चाहिँ छम्ह मनूया थःगु स्वकुं लाःगु चाहिँ जग्गा छकू चाहिँ मी माःगु जुयाच्वन। तसकं हे बांलाः, चत्त नं च्वं। बांलाक चाहिँ खेतीपाती जुइगु नं खः धकाः चाहिँ वर्मा धइम्हय्सित वं धाक्व चाहिँ मू पुलाः उकी च्वंगु चाहिँ स्वकुं लाःगु पति जग्गा छकू न्यात। अले वर्मा धाःम्ह मनू उकी न्याःगु जुयाः चाहिँ जग्गाया नां हे वर्मा दुसं धकाः चाहिँ वं नां तल हं। हला, थ्व चाहिँ मिला चाहिँ दोर्जे स्यंगे। अले चाहिँ आः बुँ नं दत, बुँइ चाहिँ वा पीमाःगु, छ्व पीमाःगु चाहिँ अयो चाहिँ अन्न तरकारी पियाः आनन्दपूर्वकं चाहिँ जीवन बिते यानाच्वन। हानं चाहिँ दँबदँ चाहिँ दुबलय् अले चाहिँ उइ चाहिँ छिमेकी जःलाखःला चाहिँ छम्ह वल। का, मिला दोर्जे ज्यू, थन गामय् चाहिँ च्वनाच्वंगु चाहिँ छिं यक्व हे दत, व्यापार यानाः यक्व हे ध्यबा कमाय् याये धुंकल, आकनं चाहिँ जग्गा छकू नं चाहिँ न्याये धुंकल, खला वर्माके। उइ नापं चाहिँ व चाहिँ छेँ दुं वयाच्वंगु जिगु छेँ का। का छितः पाय्‌क परे जू, आम चाहिँ न्याःगु जग्गाया नापं लाः। व चाहिँ लिपा चाहिँ अन छेँ दनेत नं जि हे ज्यू, यःसा कयादिसँ धाल। अले मिला दोर्जें नं, अँ, ठीक हे जू का। जिं न्यानागु जग्गाया नापं हे खः। हला, थ्व चाहिँ छेँ छकः चाहिँ थन चाहिँ दनाः चाहिँ व्यवस्था याये फःसा छेँ मरुनिगु ब्याहा नं याये धुन, मचा नं चाहिँ आः तःधि जुयाः चाहिँ 6 दँ 7 दँ दये दत धकाः चाहिँ धयाः, का ज्यू का दाजु, आम छगू चाहिँ जिं हे काये धयाः वं धाक्व चाहिँ ध्यबा पुलाः चाहिँ अन नापं चाहिँ थः जःलाखःलाया चाहिँ पाता जुयाच्वंगु जग्गाया चाहिँ जग्गा छकू नं न्यात। अले न्यानाः का थ्व हे चाहिँ जि च्वनेगु छेँ दय्‌के माल, थ्व हे छेँ धकाः चाहिँ धयाः। अले चाहिँ जुजुं जुजुं चाहिँ थः काय् सेराब ग्याल्छेन अन चाहिँ 15-16 वर्ष दत, ल्याय्म्हचा हे जुल का। अले अन चाहिँ जूबलय् का आः थन हे चाहिँ थ्व चाहिँ छिमेकीं न्यानादीगु चाहिँ जग्गा थन चाहिँ शिलान्यास यानाः जग साइत यानाः चाहिँ छेँ दनेमाल धकाः जग साइत यानाः छेँ दय्‌कल। आः छेँ दय्‌केत चाहिँ उ टाइमय् नं यक्व हे ध्यबा माः जुइ, पूवंक दय्‌के ला मफुनि, छता यात, निता यात। अले चाहिँ पुरा चाहिँ सिधय्‌के ला मफुनि, अले जुजुं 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 व चाहिँ मिला दोर्जे स्यंगेया चाहिँ काय् मचा चाहिँ व चाहिँ सेराब ग्याल्छेन नं 20 दँ, 20 दँया उमेरय् थ्यन। अय्‌सां चाहिँ इमित चाहिँ निता चाहिँ छेँ, स्वता याःगु चाहिँ, स्वता चाहिँ छेँ जुल, छेँ ला प्रशस्त गात। आः थन चाहिँ उइ चाहिँ मिला दोर्जे स्यंगेया आः चाहिँ छगू जहान दु, काय् मचा चाहिँ 20 दँ दये धुंकल। अले चाहिँ थः कलाःलिसे सल्लाह यात। का, आः काय् ल्याय्म्ह जुल, झी चाहिँ जग्गा जमिन नं दत, हला, आः छेँ नं दय्‌के धुन। आः थुइत चाहिँ 20 दँ दत, ब्याहा याना बी माल धकाः चाहिँ धाल। खः ला खः, छेँ नं दत, बुँ नं दत, झीत चाहिँ छुं हे धन्दा मरु। मखु ला, ब्याहा याना आः चाहिँ थ्व 20 दँ दत, आः चाहिँ व्यापार ला झी चले हे जूनि। अले चाहिँ लिपा ब्याहा याये धुंकाः नं उइत नं व्यापारय् छ्यले याना बी। का ज्यू, का ज्यू धकाः चाहिँ धाल। अले अन चाहिँ माला स्वःबलय् तसकं बांलाःम्ह, अले चाहिँ तसकं छेँज्या चाहिँ बांलाक चाहिँ याये सःम्ह अय्‌म्ह मिसा छम्ह लुयावल। उयो नां चाहिँ संस्कृतं नां श्वेतरत्न। अले मांबौपिं इपिं चाहिँ सल्लाह यानाः ला, व चाहिँ दोर्जे स्यंगे चाहिँ सल्लाह यानाः झी काय् सेराब ग्याल्छेनयात थ्व हे ल्वः। स्व, छेँज्या नं तसकं बांलाक याये सः थें च्वं, गय् चाहिँ ज्या बांलाक याइ, ख्वाः नं बांलाः, हला, सकसित माया याइम्ह नं खः। हानं शत्रुतय्‌त नं ब्वःबी सःम्ह नं खः। का थ्व हे ज्यू धकाः चाहिँ काय्‌म्हय्‌सिके न्यना का। स्व, कार्मो गेन श्वेतरत्न यः ला धाःबलय् ज्यू धकाः चाहिँ धयाः बांलाक चाहिँ अन चाहिँ फुक्क गामय् चाहिँ विधिपूर्वक सकसित नं चाहिँ ब्याहा भ्वय् सःताः चाहिँ वलिसे ब्याहा यानाबिल। अले ब्याहा सिधल, अले चाहिँ छेँ भतिचा चाहिँ पूमवंगु अझ दन्यु खनी। अले ब्याहा सिधये धुंकाः आः हानं चाहिँ छेँयो चाहिँ व चाहिँ दय्‌कूगु पति छेँ निर्माण यानाः हानं चाहिँ छेँज्या चाहिँ सुचारु याना छ्वत। अले स्वंगूगु स्वत तल्ले झी जूसा च्वत धायेमाल। च्वतय् चाहिँ इमि चाहिँ आः झी चाहिँ बुँज्या यायेबलय् चाहिँ छ्व दुहां वइ, अनेक अन्नत दुहां वइ, व तयेत चाहिँ भकारी तयेमाः धकाः चाहिँ अन भकारी दय्कल हं। अले चाहिँ थ्व चाहिँ भान्सा याये, भुतू याये धइगु चाहिँ बुइकलय् बांलाः धकाः भुतू छेँ नं अन हे दय्कल हं। अले उ टाइमय् भित्रय् चाहिँ ब्याहा याये तकया भित्रय् चाहिँ यक्व हे ध्यबा कमाय् याये धुंकूगु जुल व व्यापारं। अथे जुयाः चाहिँ व चाहिँ मिला चाहिँ सिंगे दोर्जें बौम्हय्सिनं चाहिँ, बौम्हय्सिनं तसकं बांलाक थ्व गामय् चाहिँ दक्वसिबय् बांलाक चाहिँ धलिं नं तयाः व छेँ दय्कल। छाय्धाःसा ध्यबा नं दये धुंकल, ब्याहाया ज्या नं सिधये धुंकल। अले व गामय् चाहिँ दक्वसिबय् बांलाःगु छेँ इमिगु जुइमाः धकाः चाहिँ अय् कामना यानाः दय्कल। अले अन च्वंपिं गामवाःतय् भतिचा चाहिँ, ओहो का, झीथाय् गनं वः, गनं वः चाहिँ थुपिं चाहिँ खला चुङपाय्‌चि धइगु चाहिँ गामं चाहिँ वःपिं का, थन वयाः यक्व कमाय् नं यात। झीगु गामय् दक्वसिबय् सेल्लाःगु बांलाःगु छेँ दःपिं हे थुपिं जुल धकाः चाहिँ इमि मनय् चाहिँ अथे अथे चाहिँ च्वं। अले थुकथं चाहिँ मिला दोर्जे सेंगे काय्म्ह चाहिँ सिराब खला, सिराब चाहिँ ग्यल्छन आनन्दपूर्वक चाहिँ जीवन बिते यानाः चाहिँ च्वन। अले चाहिँ न्हापा चाहिँ चुङपाय्‌चि चाहिँ गामं चाहिँ अन झुलय् चाहिँ ब्वनाः अन च्वंगु जुल। अले चुङपाय्‌चि धइगु चाहिँ गामय् व मिला दोर्जे सेंगेया छय्‌चा छम्ह नं दन्यु न्हापा। न्हापा चाहिँ नापं चाहिँ अन च्वनाच्वं गामय्। अले झुलय् बुसेंलि चाहिँ अन त्वःता वः। अले अन थन त्वःता वयाः थन क्यांगचा धइगु गामय् नं चाहिँ तसकं बांलाक कमाय् यानाः छेँ बांलाक दन धइगु चाहिँ सीकूबलय् व दोर्जे सेंगेया चाहिँ छय्‌चा धायेमाःम्ह, ओहो, झी कका बाज्यां क्यांगचा धइगु चाहिँ गामय् वनाः नं सिक्क हे कमाय् यानाः तसकं बांलाक छेँ दन हं। काय् नं दु हं, भौ नं चाहिँ ब्याहा यात हं। अन हे चाहिँ च्वं वने नु धकाः चाहिँ व छय्‌चा नं थः कलाः चिधिपिं मस्तलिसे अन च्वं वल धाःसा कका बाज्या, कका बाज्या काय्‌पिन्सं नं झीत भतिचा स्वइ धकाः इपिं नं अन च्वं वल। अले अनं लिपा चाहिँ मिला दोर्जे सेंगे चाहिँ थःगु चाहिँ जीवनय् व्यापार यानाच्वं ला। अले वं चाहिँ व्यापार याना हे च्वन। व्यापारं प्रशस्त हे ध्यबा आम्दानी जू। नेपालय् चाहिँ वइ, भारतया सिमानापाखे वइ, व्यापार याइ। हानं चाहिँ थनया चाहिँ अन मेगु छु छु न्यायेगु दु, थनया सामान नं ज्वना वनीगु, ज्वना वना। अले लिपा चाहिँ अन चाहिँ तान्वः अवस्था, तान्वःया चाहिँ यामय् चाहिँ अले उत्तरपाखे चाहिँ वनीबलय् थनं न्यानायंगु सामान हानं अन मियंकी वं। अले उकिं पाखें नं आम्दानी काइ वं। अले अथे जुजुं जुजुं चाहिँ बौम्हय्सिया व्यापार नं चाहिँ चले जुयाच्वन। काय्म्ह चाहिँ सिराब ग्याल्छनया वैवाहिक जीवन नं वनाच्वंच्वं। अले काय्म्हय्सित सिराब ग्याल्छनत नं का बौ, स्व, आः छ ल्याय्म्ह जुल, ब्याहा यानाः नं बी धुन, सुंक च्वनाः धइगु चाहिँ नये मज्यू, आम्दानी चाहिँ स्वयेमाः। का जिं छन्त चाहिँ क्यना तये सः, नेपालय् थुकथं व्यापार यायेगु, तराईलय् थुकथं व्यापार यायेगु, हिमालपाखे वनेबलय् थय् थय् धकाः क्यनातल। अले व सिराब ग्याल्छनं नं का बुबा, बा, आः जिं हे व्यापार याये, छपिं धन्दा काये म्वाःल, छपिं उमेर वने धुंकल, छपिं सुंक च्वना बिज्याहुँ धकाः व सिराब ग्याल्छनं कासा का धकाः बौम्हसिनं तःथें चाहिँ तसकं चाहिँ चिकु अवस्थाय् चाहिँ नेपालपाखे वइ हं, भारतपाखे वइ हं, अनं सामान ज्वना वइ, थन मी, थनया सामान यंकी उखे मी, अले चाहिँ तान्वः अवस्थाय् उत्तरपाखे वनी हं, अन याना वनी हं। अले अप्वः धइथें व छेँ पिने पिने हे लाइगु चाहिँ जुल हं। अथे हे चाहिँ वं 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 छकः चाहिँ वैवाहिक जीवनय् पिने लानाच्वंगु अवस्थाय् वइ कलाःम्ह श्वेत रत्ना गर्भवती जुयाच्वं। आः गर्भवती धकाः ला स्यू, तर चाहिँ आः गर्भ चाहिँ गला मचा बुइगु ई ला ति मखुनि धकाः वइ पिने लानाच्वं। तर आः संयोगवश चाहिँ गुला फुनाः चाहिँ झिला क्यनाच्वने धुंकूगु ई लात। अले उ बखतय् चाहिँ ग्रीष्म ऋतु हं। आः झी जूसा असार श्रावणया टाइम धायेमाल का। असार श्रावणया चाहिँ समयलय् अले तिब्बतपिनि वर्षय् चाहिँ झी चाहिँ थन चाहिँ नेपालय् 60गू संवत्सर धइगु चाहिँ दु का, छगू छगू वर्षयात। अले 60कः वन ला द्वरे जुइ। ला आः थौंकन्हय् यो परिधवि नाम संवत्सर धकाः धइगु दु, गुलें चाहिँ क्रोध नाम संवत्सर धइगु दु। अथें तुं नं तिब्बतय् ल्याः खइगु चाहिँ वर्ष चाहिँ उगु वर्षय् जलनाग वर्ष हं, नखय् च्वनीम्ह नाग वर्ष धकाः इमिसं मानय् याः। जलनाग वर्ष ग्रीष्म ऋतुया समय हं। अले नक्षत्र चाहिँ 8गू नक्षत्र हं। 8गू नक्षत्रया तिस्य धइगु चाहिँ नक्षत्र हं। अय् नक्षत्रया दिं खुन्हु व चाहिँ थ्व चाहिँ श्वेत रत्ना, सिराब ग्याल्छेनया चाहिँ कलाःम्ह श्वेत रत्ना चाहिँ पाखें पुष्य धइगु चाहिँ नक्षत्रय् जलनागयु वर्षय् उखुन्हु दिनय् थ्व हे मिलारेपा घु गुरु चाहिँ तिब्बतय् चाहिँ ध्यानय् महायोगी सिद्ध जुल। व मिलारेपा चाहिँ जन्म जू दिं, गय् चाहिँ जन्म जू दिं जुयाः थुके वर्षमितिया चाहिँ ट्याग यानातल। मांम्ह श्वेतरत्न जुल मिलारेपाया। यो चाहिँ मेव तिब्बतन नां सैं नां चाहिँ कार्मोग्येन जुल। बौम्ह चाहिँ सिराब ग्याल्छेन जुल। इमि निगूपाखें चाहिँ थुखुन्हु दिनय् चाहिँ मचा चाहिँ जन्म जुल। अले उ बखतय् चाहिँ विदेश चाहिँ व्यापार याः वंम्ह बौम्ह पिने, मांम्ह श्वेतरत्नया चाहिँ बौम्हय्‌सित चाहिँ तसकं चाहिँ कन्हय् थः भाःतयात कन्हय् सिक्क अथाय् जुल। भाःत पिने लानाच्वं, मचा चाहिँ तसकं बांलाः खला चाहिँ थः मचा बूबलय् बौ छेँय् मरु। अथे जुयाः निंतिं आः पिने च्वनाच्वन, बौम्हय्‌सित चाहिँ सन्देश छ्वयाः, थौंकन्हय् थें मोबाइल धइगु मरु, उ टाइमय् खला चिठी पत्रं चाहिँ छ्वयेमाः। अथे जुयाः चाहिँ थः भाःत व्यापार यानाच्वंगु थासय् वनेत्यंपिं मेपिन्त, दाजु, जि जहान चाहिँ पिने, छपिन्सं नापलाःसा थ्व चिठी छगू चाहिँ बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धयाः चिठी चाहिँ झी बाली लय्‌त्यःगु चाहिँ इलय् जिं काय् मचायात चाहिँ जन्म बिया, अति हे बांलाः, जितः तसकं खुसि जुल। उकिं चाहिँ मचायात ब्यंकु याये माल, नां छुइ माल, ब्यंकु चाहिँ उत्सवय् चाहिँ मानय् यायेत याकनं वा धकाः चाहिँ चिठी च्वयाः चाहिँ छम्ह चाहिँ अन हे वनीम्हय्‌सित बियाछ्वत। लिपा वनाः ठ्याक्कै चाहिँ सिराब ग्याल्छेन व्यापार यानाच्वंगु थाय् नापलात। चिठी क्यंबलय् चाहिँ तसकं खुसि जुल। बौम्हय्‌सित तसकं बांलाक व्यापार जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ थः काय् दत धइगु चाहिँ वनाः, ओहो, तसकं खुसिं गडगड जुयाः तसकं लय्‌तायाः, आहा, तसकं उत्तमगु चाहिँ बांलाःगु खँ न्यने दत धकाः चाहिँ तिब्बत भाषां अति हर्ष जुइगु नां चाहिँ थ्वपागां का, झी थ्व काय् मचाया नां थ्वपागा धकाः चाहिँ तयेगु। गय् मिलारेपायात मचाबलय् नां थ्वपागा धकाः चाहिँ तःगु। अति हे हर्ष जूगु चाहिँ नां व। अले चाहिँ का झी आः याकनं हे वनाः लिहां वनाः मचायात चाहिँ कयाः मचायात चाहिँ थ्व हे नां छुइ, मचायात ब्यंके नं याये धकाः चाहिँ धयाः अन व्यापार व्यापारया चाहिँ फुक्क ज्या सिधय्‌काः मिलय् यानाः प्याकिङ यायेमाः फुक्क चाहिँ अथे यानाः चाहिँ थः चाहिँ छेँय् लिहां वल। अले लिहां वल, ठ्याक्क चाहिँ छेँय् थ्यन, सकलें खुसि जुल, थः मां ला फुक्कं चाहिँ खुसि जुल, मां बौ अन चाहिँ दु, थः जहान मचायात स्वस्वं हे तसकं हर्ष, मचाया ख्वाः चाहिँ तसकं बांलाः, त्वइसे चाहिँ तेज नं चाहिँ दु, तसकं चाहिँ व छेँय् चाहिँ हर्ष उल्लास चाहिँ यानाः मचायात ब्यंकेगु चाहिँ ज्या यात। अले मचा चाहिँ, मचायात नां थ्वपागा धकाः चाहिँ नां छुल, अति हे हर्ष। अले जुजुं जुजुं मचा लच्छि दत, 2 ला दत, 3 ला, 4 ला, 7 ला 8 ला दत, दच्छि दत। अले चाहिँ व मचायात चाहिँ न्वाकीबलय् बांलाःगु चाहिँ शब्द चाहिँ कयाः चाहिँ धाइबलय् तसकं न्ह्यू ख्वाः याइ वं। अथे जुयाः चाहिँ मेपिं नापं नापं च्वंपिं, ओहो, थुइत चाहिँ थ्वपागा धकाः चाहिँ नां ला तसकं चाहिँ बांलाक चाहिँ छु खः का, भिंगु चाहिँ शब्द, भिंगु चाहिँ नां काल ला न्हिलीम्ह धकाः चाहिँ गां गामय्‌पिन्सं अथे धाल। अले चाहिँ थुकथं चाहिँ मिलारेपा ला, मिलारेपाया चाहिँ जन्म जुल, दच्छि दत, 2 दँ दत, 3 दँ दत, बौम्हय्‌सिया व्यापार याः वनी। अनं लिपा 4 दँ दत। 4 दँ लिपा व मिलारेपा थ्वपागाया हानं केहेँ छम्ह दत। मांम्हय्‌सिया हानं चाहिँ म्ह्याय् छम्ह चाहिँ जन्म जुल। 4 दँ चाहिँ पाः जुल, 4 दँ पाः। अले उइत चाहिँ नां छु तयेगु ले धकाः चाहिँ तिब्बती भाषां का थ्व नं चाहिँ सुखय् चाहिँ ब्यूवःम्ह खः धकाः चाहिँ तिब्बती भाषां ग्वंकी धकाः नां तल। अले उयो नां ग्वंकी। हला, उयो नां थ्वपागा, उयो नां ग्वंकी। अले अय्‌सां नं ग्वंकी धकाः चाहिँ धाःसां नं लिपा तःधि जूबलय् उइत चाहिँ प्यता धकाः चाहिँ नां तयेगु, प्यता धकाः चाहिँ छेँ दुने नां चले याः। झी अरू पिने नां छता जूसां नं छेँ छगू नां जुयाच्वनी, उइत प्यता धाइ वं, मां नं बौ नं बाज्यापिन्सं। उकथं यानाः निम्ह। अले आः इमि उइ केहेँ छम्ह दत, थः मां बौ बाज्या अजि खला, व चाहिँ तसकं चाहिँ यानाः तसकं बांलाक चाहिँ छेँ दु, प्यंगः थां च्यागः धलिं। अले चाहिँ गामय् च्वंपिन्सं इमिसं चाहिँ तसकं बांलाःगु लिपा वयाः ध्यबा कमाय् यानाः चाहिँ वयाः तसकं बांलाक छेँ दय्कू धकाः छेँया नां हे प्यंगः थां च्यागः धलिं धाइ वं। अले लिपा चाहिँ अन चाहिँ गामय् चाहिँ च्वंपिन्सं चाहिँ गामय् च्वंपिनि मनय् मनय् खँ ल्हाइ वं। अले इमिसं चाहिँ छु खँ ल्हाइ ले धाल धाःसा, गन झीथाय् च्वंपिं मखु थुपिं, च्वमिपाजि वःगु का, अन झोला बिकाः वःगु का। थन वयाः चाहिँ उलिमछि चाहिँ ध्यबा कमाय् यानाः दक्वसिया बांलाक छेँ दय्कूपिं इपिं धकाः चाहिँ लँय् वनीबलय् गफ याः। का स्व, झी चाहिँ थन च्वनाच्वनागु गुलि दये धुंकल, गुलि न्ह्यवःसंनिसें चाहिँ च्वनाच्वना, झीसं याये मफु। आः इमि चाहिँ व्यापार यानाः धर्मकर्म यानाः गुलिमछि कमाय् याः धकाः चाहिँ धाइयो। अले थुकथं चाहिँ जीवन वयो हना वयाच्वन। थ्व मिलारेपा थोपागाया केहेँ छम्ह नं दत, मां बौ बाज्या अजि। थन जीवन चाहिँ क्यांगचा गामय् गुजरे यायां यायां वनाच्वन। अले चाहिँ ई जूबलय् चाहिँ थः बाज्या मिला चाहिँ वज्रसिंह मन्त बाज्या। अले बाज्या मन्त वये, अले चाहिँ थःपिनि यायेमाःगु अनुसार चाहिँ मृत्यु संस्कार यानाः चाहिँ अन्तिम संस्कार चाहिँ सिधय्कल। आः बाज्या मन्त, थः मां बौ केहेँ थः आनन्दपूर्वक चाहिँ क्यांगचा गामय् चाहिँ च्वनाच्वन। का, छगू अध्याय क्वचाल का ला, छकलं चाहिँ थ्व कनेगु चाहिँ थाकु, अध्याय थुके यक्व हे दु। 8न्हु 10न्हु गुलि लगय् जुइ, कन्हय् नं चाहिँ 1:30 ताः इलय् चाहिँ अन चाहिँ दोस्रो अध्याय 2 यो चाहिँ खँ, मिलारेपाया चाहिँ जीवन, आः चाहिँ थोपागा मचाबलय्‌या चाहिँ जीवन गुकथं चाहिँ बिते जुल, गुकथं चाहिँ वन, गथे गथे बिते जुल, यो चाहिँ कन्हय्‌या खँ वइ। सकलें चाहिँ 1:30 चाहिँ दुने न्यनेत चाहिँ च्वना बिज्याहुँ। सकसियां चाहिँ थ्व चाहिँ झीगु प्रथम अध्याय थन चाहिँ मिलारेपाया जन्म तकया खँ वन। थ्व खँ चाहिँ न्यना बिज्याःपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, बोधिसत्व चाहिँ धर्मय् अत्यन्तै प्रेरणा कयाः उत्साहित चाहिँ जुयाः बोधिसत्व धर्मयात न्ह्याके फयेमा।